न्हापां गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। नामा ज्यापुजं धर्मं शरणं गच्छामि। अमित्थं नामा यावजं संघं शरणं गच्छामि। अमित्थं नामा यावजं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावजं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावजं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावजं मुसावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावजं सुरामेय मद्यप्रमादस्थानं प्रमाणं वेरमणं शिक्षापदं समादियामि। भगवान बुद्ध, धर्म, संघया शरण वंसे पञ्चशील कासे भगवान बुद्धयागु 32 जन्मया खँ विस्तार याये। थौं गुंला थ्व तृतीया, द्वितीया मरु, द्वितीया सुना तृतीया जुल। पारु नं छकलं तृतीया जूगु जुल। गुंला धर्मया छि व्रत च्वंपिं, बाखं न्यनाच्वंपिं, प्रत्यक्ष प्रसाद च्वंपिं सकसितं स्वागत। सकसियां न्यनादिसँ, एकचित्त यानादिसँ। भगवान बुद्धयागु झीसं म्हिगः गुंला धर्म छाय् यायेमाःगु धकाः धयाः म्हिगः न्यनावल। झीसं गुंलाबलय् यक्व हे धर्मकर्म याये जुयाच्वनी। दिवंगत जूपिं मांबौ, परिवारजनपिं सकसिया नामं नं याकनं तरे जुइमाः धकाः थ्व गुंलाबलय् झीसं यक्व हे पुण्यान कार्य यानाच्वंगु दइ, गुम्हस्यां देवचा च्वंगु दइ, गुम्हस्यां मरु नामं निकू पुइका वयाच्वंगु दइ। थ्व गुंलाबलय् झी जन्मद्वार धकाः, जन्मद्वारय् दकलय् खापा चाइगु टाइम धकाः धयाः यक्व मनूतय्सं शान्तिपुरी नं यानाच्वनी। शान्तिपुरी गुम्हस्यां नां च्वयाः मदुनिगु दिवंगत जूपिं नां क्वखानाच्वनी। याकनं हि तरे जुयाः भिंगु कुलय् जन्म जूम्ह शान्तिपुर दय्कल। शान्तिपुर तःभलसा शान्तिपुरी नं थिल। व भलसा थियाः शान्तिपुरी दुने दय्के माल। दय्के माल। सकलें थन गुरुजुपिं सकसियां का शान्तिपुर दय्के का धकाः धयाः दक्वसियां सरसल्लाह यात। सरकारं अनुमति बिल। सरकारी मनू सारा च्वन, अन समिति महासमिति धकाः दु। महासमिति नं च्वनाः महासमितिपाखें दक्वं जिमिसं जिम्मा भाला ध्यबा ग्वाहालि याये, ग्याःम्ह धकाः अले गुरुजुपिं दक्व हे लगय् जुयाः फुक्कसियां सल्लाह यानाः देखा दक्व जिमि गुरुजुपिं दुहां वनाः शान्तिपुर दय्केगु सुरु यात। दुने जगंनिसें दय्केगु। जगंनिसें अन दुने छु दु, गय् दु, गथे दइ धकाः ला सकसियां दुहां माल, सकसियां देखा दक्वपिं कासा उलिं च्वनाः या धकाः निर्णय दय्कूबलय् अन ल्यः वल, यक्व हे नां ल्यः वल। मनूतय्सं नां च्वया च्वया न्हापा यक्व हे क्वफाः। च्वन दिवंगत जूपिं मनूतय् नां क्वफाः दइ। आः व शान्तिपुर ला जीर्णोद्धार याये सिधल, बांलाक, अन आः न्हापा थें तुं बांलाक, ल्यं पानाः अन दुने स्वयम्भूया जीवनी बारे, झी नेपाली दाय्‌या बारे बांलाक चित्र च्वयातःगु। आः च्वये धकाः नं धाःगु। अथे जक मखु, थ्व आः महासंगीति ला दय्‌कल, मेमेगु नं दय्‌कल। आः स्वयम्भुइ च्वंपिं गुरुजुपिं नं थ्व याःगुलिं न्ह्यागुलिं नं का धाःसा छकः च्वय्‌कल कि, उके वातावरण वनाः का छकः दय्‌केगु धकाः धाइगु, दक्व दय्‌कल। अन झन्सं मंगलद्वार चाहिँ धाःगु अथे का। व नं दय्‌कल। लिक्क मेमेगु देगः थन उलिमछि दु, थः सिगु, तःगु, क्वय् दय्‌कूगु दु। अले झीत सहयोग नं इमिसं याःगु जुयाः झीसं धन्यवाद बियाच्वनागु दु। साधु। आः छिमि हे बाखनय् बां। विमला दत्त बनिया धकाः नां दय्‌काच्वंम्ह, विमला दत्त बनिया नं, वया कलाः विमला धकाः नां दय्‌काच्वंम्ह निम्ह कलाःबात यक्व धनाढ्य जुयाच्वंपिं, यक्व धन सम्पत्ति ऐश्वर्य कमय् यानातयातःगु दु। यक्व धन सम्पत्ति गन दुहां गन दु। कुबेर नाप हे घमण्ड याःगु। अपुलि जक धिबा धन सम्पत्ति जुयाच्वंगु दु। अले धर्मकर्मय् नं साथै चुकू थें न्यागू छेँ। व चुकय् दथुइ अशोक वृक्ष सिमा, चिन्तामणि वृक्ष उत्पत्ति जुयाः व वृक्षय् च्वनाच्वंम्ह मयूर राजा। अले इपिं अचम्म जुयाः छु जुयाः थथे झीगु अशोक वृक्ष सिमा गनं वःगु, गनं बुयागु, गय् जुयाः वःगु, गथे जुल, सुनां ब्यूगु, पल पल थ्यानाः पल पलसा त्वःसें गय् त्वइच्वंगु, छु जूगु, फुलक त्वःला, पल पलसा त्वःला, छु जूगु थ्व जिमिसं धकाः धाये मफयाच्वंगु अय् अवस्थाय् व मयूर राजां इमित कनाच्वंगु। जाति संघ धायेधुन। आः थौं वये बाखनय् बां। श्री भगवानया दर्शन याये गथे यानाः वये लाइ व गुगु प्रकारं पुजा याये धकं धाःगु वचनया मयूरराजां धाल, हे बनिया पुत्र पुरुष, छपनि मनसंदेह याये माल। ब्वम्ह श्री शाक्यमुनि भगवानं पुजा यायेत नानान सुगन्ध धूप दीप नैवेद्य आदि सकतां तयार यानाः व थुगु सिमासं जक पुजा यानाः गाक्क, छाय् धालसा थन पुजा यानागु सकतां जेतवन विहार संघ कथका थुकिया कासं श्रद्धा भाव तयाः थुगु सिमासं पुजा याः धकं मयूरराजां धाःगु वचन न्यनाः विमलदत्त बनिया मनसं अति हर्षमान यानाः थुगु सिमासं अशोक वृक्ष सिमायात पुजा यात। गथे धालसा न्हापां गंगा जलं स्नान यातकाः व नाना सुगन्ध स्वान धूप दीप नैवेद्य पकवान आदि फलमूल छायाः व प्रदक्षिणा यानाः च्वन। थनंलि थ्व महाजन आकाशं थस्वयाः त्रिरत्नया मन कयाः व नाम कयाः ओं नमो बुद्धाय, ओं नमो धर्माय, ओं नमो संघाय धकं नाम स्मरण यानाः भाव यानाच्वन। थनंलि ब्वम्ह विमलदत्त बनियानं पुजा यानाः सकतां मयूर राजानं धाःथें जेतवन विहारसं थ्यंक। गथे धालसा न्हापां गंगा स्नान गुलिनं जलवृष्टि जुल। थ्व धूप थाना गुलिनं सुगन्ध वायु वल। थुगु प्रकारं शाक्यमुनि भगवानया सभा मण्डलसं नाना प्रकारं स्वान वाक खनाः व काश्यप भिक्षुनं जुलसां श्री भगवानया चरण कमलसं भ्वपुयाः बिन्ति यात, भो जगदीश्वर, थनिया दिनसं छु हेतु जुल, छु कारणसं थथिंगु नाना प्रकारं वा गाना व सुगन्ध वायु वल धकं बिन्ति याः खनाः श्री शाक्यमुनि भगवानं जुलसां काश्यपया ख्वालसय् आज्ञा दय्‌कल, भो काश्यप, हेतु छं नं मस्यूनि ला? छं नं मनसं संदेह यानाः जिं याये माल। जिं कन्हय् एक चित्त यानाः गथे धालसा काञ्चनापुरी नाम नगर छं छगुलि दयाच्वन। थ्व नगरसं विमलदत्त धायाम्ह बनिया छम्ह वसपोल च्वना दु। थ्वम्ह बनिया जुइ गथिन धालसा अनेक धन सम्पत्ति परिपूर्ण जुयाच्वन, अनेक च्यःल भ्वातिं आदिनं छुलबाल परिपूर्ण जुयाच्वन। थथिंम्ह धनाढ्य जुयाव च्वंम्ह बनियाया छेँसं ज्योति प्रकाश याना थ्वयागुलिं थ्वया चुकया दथुसं देववृक्ष सिमा छमा उत्पत्ति जुयावल। गथिंगु सिमा धालसा सुवर्णया दन रुपया हल पञ्चरत्न समावेन थथिंगु रत्न वृक्षया कया कचापति म्हसीका आदि नाना प्रकारया जंगल पंक्षी गणपनि बास यानाच्वन। थ्व बेलस विमलदत्त बनियाया मनसं सन्देह जुयाव मयूरया उपदेश बियाव जिके श्रद्धा भाव तयाव थ्वगु सिमासं पुजा यानाव थ्वया पुण्य प्रभावनं पूर्व जन्मसं याना वयागु धर्मनं अन याक्व पुजा सामग्री सकतां थन थ्यन धकं धाल। गंगाजलया छायागु जलवृष्टि जुल। हनं अर्घ याकूगुलिं नं दुर्वा गना वल। हनं स्वान पासा ला छायागु निमित्तं स्वान वा गना वल। हनं धूप थनागुलिं नं सुगन्ध वायु वल धकं श्री भगवान आज्ञा दय्‌कूगु न्यनाः काश्यपदेशं पुनर्वार बिन्ति यात। व विमलदत्त बनेया अयो मनय् सन्देह जुयाः छु जू गु जू धाये मफयाः गय् गय् जुइ अ संसारय् धकाः वया सन्देह जुयाच्वंच्वं अयो हे व मयूर वयात विमलदत्त बनेया छं मस्यू ला थ्व छु जुयाच्वंगु धकाः। भगवानं छ्वया हःगु। शाक्यमुनि भगवान छं याःगु गु खः, छ खनाः खुसि जुयाः छन्त भगवानं छ्वया हःगु। व भगवान धाइम्ह गय्‌म्ह, शाक्यमुनि भगवान गय् च्वंम्ह, गथे च्वंम्ह, गय्‌म्ह, श्रद्धा तयाः जितः गय् माया यानाः, हला? छ्वया हल। जितः छकः दर्शन याये दःसा ज्यू का, हे भगवानया गु खँ छकः न्यने दःसा ज्यू का। जिं नं छकः स्वये मास्ति वः। झीत नं अय् जुयाच्वनी। सुयां नं बयान बखान, बयान न्यने धायेवं, बयान बखान न्यने धायेवं छु जुइ? उया खँ छकः न्ह्यःने वनाः न्यन ला? उया ख्वाः छकः स्वल ला, व गय् च्वंम्ह, गथे च्वंम्ह, हला? बांलाःम्ह, बांमलाःम्ह, गय् च्वंम्ह छकः स्वये मास्ति वः थें, झीत नं अथे जुया वइ। बयान बखान याये धायेवं, स्वइम्ह गय् च्वं बांलाः, स्वइम्ह, ए, थथे हे मसां बांलाक थथे हे सफा सुग्घर थथे धाल, का छकः स्वइम्ह स्वये वने का, हला? हुलय् मुंनि छकः स्वये वने का धकाः स्वइम्ह स्वये वये मास्ति वइ, न्ह्याथे यानाः नं वये मास्ति वइ। अय् मनय् कौतूहलता जागृत जुयाच्वन। व विमलदत्त बनेयात कौतूहलता जागृत जुल। आः जि गय् याःसा जि, गुकथं याःसा जि, भगवान दर्शन याये दःसा जि। व भगवानथाय् थ्यंक वने हे म्वाः छं। छं ला व भगवानयात थन हे पुजा याःसां गाः। छं थ्यंक वनाः पुजा भाव भक्ति याये वने हे म्वाः। थन हे पुजा याःसां गाः, छं थन पुजा या। छु पुजा या? पञ्चामृतं पुजा या, पञ्चोपचार पुजा या। अले व पञ्चोपचार पुजा याः, आः झीसं धुँ, भिता, जंका, स्वां, दुरु तयाः पुजा याः, अथे पुजा याः, अर्घ यानाः। अर्घ यानाः अथे पुजा याः, व अन पुजा याक्व भगवान पुजा यानाच्वंथाय् जेतवन विहारय् व अन वा गना वल। स्वां छाःगु स्वां वा गना वल, दुरु छाःगु दुरु वा वल। धुपाँय् थंगुलिं नस्वाक नस्वाक धुपाँय् नं सुगन्ध वायु वल। ए बास गन गन व गन गन बास वल, गुंगू बास वल जितः। आहा, थन द्यःपिं बिज्यात का, पक्का नं भगवानपिं बिज्यात का। गुंगू नसा बास वइ ला, सुनां थौं नं मखं, छुं नं मखं, तर भगवान बिज्यात छाय् गुंगू बास वल। झीसं गुबलें गुबलें खँ वा गना वइबलय्, भर्र वा गना वइबलय् का प्यात न्या छंगु, ए, गनं कुतः न्या, गनं कुतः न्या, प्यात कुतः, वा गना, न्या हे वा गना। झीसं सी मखु, तर व प्यात वा गना वल, तर गन व, आकाश मार्गं ब्वयाः झीसं खनाच्वन। व अन च्वंपिं भिक्षुपिन्त, व स्वयाच्वंपिन्त कौतूहलता जागे जुयाः शंका उत्पत्ति जुयाः भगवानयात न्यनाच्वन, हे भगवान, थ्व छु जुयाः थथे नस्वाःगु वायु वल? थ्व छु जुयाः स्वां वा गाःगु? थ्व छु जुयाः थथे दुरु वा गाःगु? छाय् जू थौं तिनि धकाः धाः। भगवानं छिमिसं मस्यू ला, हे काश्यप भिक्षु, काश्यप भिक्षु तसकं सःम्ह अरहत जुयाः बिज्याःम्ह भन्ते खः। काश्यप भिक्षुयात भगवानं बिज्याः काञ्चनापुरी धइगु नगरय् छगू दु, व नगरय् विमलदत्त बनेया वय्‌कलं बिज्यानाः तसकं धनय् ह्यःपिं, यक्व धनाढ्य जुयाः च्यः भाःतिं परिपञ्चन यक्व दयाच्वंगु आनन्द सुखं काल हनाच्वंगु। अमिगु थासय् जिं गु खः, पञ्चरश्मि छ्वयाः व अशोक वृक्ष नं उत्पत्ति याकादिल। ओके, व अशोक वृक्ष सिमा उत्पत्ति जुयाः वया, व अशोक वृक्ष सिमा अनेक अनेक पंक्षीगणपिं वया, मयूरराजपिं वया बास याः वल। व मयूरराजपिं बास यानाच्वंथाय् इपिं हालाच्वंगुलिं व मयूरराजं थथे यानाः पुजा याःसा भगवानथाय् तिनि का। श्रद्धा तयाः। तत्त्वतं श्रद्धा तयेगु हे दक्व तःधं। भगवान बुद्धपिन्त, बुद्धपिन्त, भगवानपिन्त श्रद्धा हे दक्वं तःधंगु। धिबा धन सम्पत्ति अले छायां तःधंगु मखु धाःसा श्रद्धा हे तःधंगु। नुगलंनिसें कयाः झीसं का परमेश्वर भगवान, जिं थ्व छायागु काइगु ला स्वां छपा जक छाःसा व यक्व हे तःधंगु पुण्य लाइ। अले व श्रद्धा हे गु खः, झीसं नुगलंनिसें छाःगु श्रद्धा, झीसं चाहिँ पसिना कमाइ यानातःगु गु खः, थ्व हे जक छाये मजिमा, व छाःगु हे भगवानया, वइत हे भगवानं स्वीकार याइ खः। मुख्य माःगु श्रद्धा वनेमाल, नुगलय् दुने श्रद्धा वनेमाल, बांलाक भगवानप्रति आस्था वनेमाल, अय् यानाः याःगु व हे तःधं। अले वं तसकं श्रद्धा तयाः भगवान जाकि स्वां खँ पुनाः याःगु छाःगु खः, व पुज्याःगु अन थ्यन। झीसं कःसिं पुमज्याः ला? कःसिं का परमेश्वर भगवान काइगु धकाः जाकि पुज्याः ला मखु नि, हला? आकाशय् च्वंम्ह सूर्ययात पुज्याः फु ला? अन थ्यंगु पहिला सूर्य थी पहिला का परमेश्वर सूर्य नारायण, जिं मत बियागु काइगु, व सूर्य नारायण मत न्ह्यःने ला झीगु मत ला छु छु का, हला? मत च्याका च्वनी, इता बिया च्वनी, हला? दक्व धुं धुपाँय् च्याकाः पुजा यानाच्वनी। अय् पुजा याःगु दक्व तत्वतं श्रद्धा तल धाःसा भगवानपिन्त थ्यनी, सन्देश थ्यनी भगवानपिन्त। व हे सन्देश थ्यंगु खँ काश्यप भिक्षुयात भगवानं कन चाहिँ, ओहो, अथे पुजा याःगु थन थ्यनी का। छु पुजा याःगु? श्रद्धा तयाः पुजा याःगु। अले काश्यप भिक्षुं हानं बिन्ति यात। छु कारणं थ्यंगु धकाः बिन्ति यात। भो सर्वज्ञनाथ, काञ्चनापुरसं सम्यासं सिमासं जक पुजा यानाः नं सामग्री सकतां थन गथे थ्यन? थ्वम्ह थ्वम्ह बनियानं छु यानागु? छु वाञ्छा यात गुगु धर्म नं जिते यानागु? थ्वया विस्तार प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकाः बिन्ति याकःगु बाखं न्यनाव श्री शाक्यमुनि भगवानं आज्ञा दयेकल, हे काश्यप, थुकिया विस्तार छं नं मस्यानि। न्हापा थ्वम्ह विमलदत्त बनियानं पूर्वजन्मसं कौशाम्बी धाया नाम नगरसं तृणाहारक धाया घाँसेया व्यापार यानाच्वंम्ह थुका। थ्व घाँसेया जुइ गथे नं धाःसा महादरिद्र जुयाव महादुःख भोग यानाव सकल लोकनं हेला याये जोग्य जुयाच्वंम्ह थुतिन्नम्ह घाँसेया कलात सुजशीला नाम स्त्रीनं सहित यानाच्वन। थ्व मिसा जुइ गथे नं धाःसा स्वामी भक्ति जुयाच्वन, प्रतिपदा धर्मय् रस जुयाच्वन, हनं शील स्वभाव दयाच्वन, अति नं ज्ञानी थतिन्नम्ह पुरुषपनि महादुःख सियाव ताकाल काल हलाच्वन। थनिया थन दिनसं निम्ह स्त्री पुरुषनं छुं नं दत नयेत मदयाव, नये मफयाव छुं नं मदयाव थिथि ख्वाः स्वयाव हे कान्ते, आव गथे याये झीसं धालसा महादरिद्र थनिया दिनसं छुं नं थल उल नयेगु सुं नं स्कन्ध मूल इत्यादि नयेगु नं मखना। आव गथे याये, न्हिन्हिसिया घाँस लयाव थ्व घाँस मियाव आहार यानाव च्वना नं ग्वलिसं नये तने। हे मिसा, जि जुल, जि खुन्हु छ जुल, छ खुन्हु नयेमाल गथे धालसा मामा बवापिं दयाच्वन तिनि थुका हनं ग्वम्ह गोत्र बन्धुपनि दयाच्वन। छं बिना कारणसं छाय् दुःख सियाच्वने? जिं नं दुःख भोग यानाच्वंसां नं मगाःकल, छु नं छं सुख यानाच्वन हुने कारणसं छं नं मामा बयाथासं च्वन हुने धकं धाःगु। सुजशीला मनं मुसु मुसु न्हिलाः स्वामीया ख्वाः स्वयाः बिन्ति यात, भो स्वामी, छिं नं गथे उजं दयाः मिसा जातिया पुरुष बिना नं धर्म मेवता मदु, हनं तिसा धालसा नं स्वामी बिना नं शोभा मदु। थुकिया कारणसं जिं नं छितः भुलता वने योग्य मजू। भो स्वामी, दरिद्र जुलसां नं, धनाढ्य जुलसां नं, दुःख जुलसां नं, सुख जुलसां नं छिगु गति जुल, उगु जि नं गति जुइ। थ्वते कारणं जितः त्वःता छ्वये धकं उजं दय्‌के मते, जिं छिगु संसर्ग धकं बिन्ति यात। थनंलि थ्वम्ह घसियानं थःगु स्त्री सुजशीलाया भाखा न्यनाव, भो प्रिय, अम्थे जुलसा छिं नं जिं नं छु धाये, आवत थथे मखुत, जि जुलसां नं कपिलवस्तु नगरसं वनाव सूचना गृहपतिसा छेँसं वनाव झीसं निम्हस्यां फोन वने धकं स्वामी धाःगु वचन न्यनाव सुजशीलां धाल, भो स्वामी, थुगु कार्य छता उजं दय्‌के मते, छाय् धालसा थुगु कार्य छता जा बनिया कुल धर्म फुत धकं धाःगु न्यनाव घसियानं धाल, भो स्वामी, छं नं छु खँ ल्हाना, थुलि मछि भिक्षु, जाचक, जोगी, सन्यासी, ब्राह्मणपनि सकलें नं छेँ फ्वनाव मखु ला? जि वाल च्वनाव नं थ्वपनि जा महाज्ञानी गुणिक मखु ला? थ्वपनिसें मेव अन्न नयाव मेव दण्डकृत सम्पास यानाच्वन, पया वस्त्रं तियाव च्वने मखु ला? प्राण तयातः च्वन। थ्व मनुष्यं थथिंगु बिचाः मयाक छ मिसा जातियात अम्ली विवेक छाय् धकं उच्च शब्द यानाव धाःगु वचन पुनर्वार कोमल वचन तयाः बिन्ति यात। तृणाहारक धाःम्ह घसिया धकाः धाय्‌काः जन्म जुयाच्वंगु व न्हापाया जन्मय्। अले तसकं गरिब दुःख, नये त्वने मरु, सापय् दुःख जुयाच्वंगु। आः अय् दुःख जुयाच्वंगु, आः नये माल, त्वने माल, हिलेसा छेँ छुं नं नइ धाःले, नइ धाःसा नये वये मरु। गुलि दुःख जुयाच्वंगु। आः छु नयाः झीगु थ्व प्राण बचय् यानाः झी थन झीगु जीवन चले यानाच्वने। आः थथे नं नयाच्वनेगु सट्टा ला बरु फ्वनाः नःसा जिल नि। हला? फ्वनाः नये माल धकाः धयाः निम्हय्‌सिया सल्लाह यानाः सुचन्द्र गृहपति थासय् वनाः अन वनाः फ्वनाः नयेगु क्रम। तःधंम्ह साहु बिन्दु अन साथय् वनाः नये माल, जिमित नयेगु अन्न भचा ब्यु धकाः फ्वने धकाः फ्वनेगु बिचाः यात। उपाय छुं मखन वं। अय् धकाः वं कलाःयात सल्लाह याः व कलाःम्हय्‌सिनं नं थथे फ्वनाः नये मज्यू, झीगु कुल धर्म ला मखु नि, झी ला ज्या यानाः नये फुपिं, ल्हाः तुति दयाच्वंपिं। मला, ज्या यायेगु भगवानं बियातःगु दु नि झीत। न्ह्यागु यानाः नं ज्या यानाः नये। छाय् फ्वनाः नये माःगु? ज्या यानाः नये मते, फ्वनाः नये मते। ज्या यानाः नये माः। झीगु कुल धर्म हे मखु ला, झी ला बनिया पुत्र, झी व्यापारी मचा, व्यापार हे यानाः नये। न्ह्यागुसां आः थौं घाँय् व्यापार यानाः नये, थौं घाँय् व्यापार यानाः नये। नये मज्यू ला? कम से कम छुं न छुं ला नयाच्वने हे दु नि। धाः व हक्क च्वं। सन्यासी, ब्राह्मण, भिक्षुपिन्सं फ्वनाः नयाच्वन। इपिं ज्ञानीपिं मखु ला? सन्यासीपिं, ब्राह्मणपिं, भिक्षुपिं फुक्कं अन्न साइपिं ज्ञानीपिं खः। थःपिन्सं छुं मधाः, छं छाय्, छन्त मिसा जाति छ छाय् धकाः थौं थौं झायाः व कलाःयात ब्वः बियाः कलाःम्हय्‌सिनं बिन्ति यानाः, अय् धाये मते। कलाः मांम्ह दु, दाजुकिजा दु, गोत्रबन्धु दु, छ थन च्वनाः नये माः हुँ, छेँय् वनाः नं ला, छेँय् वनाः नं मखु, छपिं छु गति जुल, जि अथे गति जुइ। मिसाया जातिया धर्मया छु धाःले निन पतिव्रता धर्मय् च्वनेगु खः। तिसा तिगु धइगु मिजं दुबलय् तिसा तियाः गु च्वनेगु शोभा दु खः, मिजं तिसा तिबलय् शोभा मथ्यं। मिसाया तिसा धइगु नं थ्व मिजं खः धकाः वं मिसां धयाच्वंच्वं। छं नये मखु धायेगु नं जिं त्वःता, मिसां त्वःता वने जिल ला। नये मखु भाषाय् जिं च्वने धुंकल, जिं मेथाय् वने धुंकल। तर त्वःता वने मखु जिं। छि छु छु गति जुल, जि व हे गति जुइ। जिं त्वःता वने मखु। फ्वनाः नं नये धाःसा फ्वनाः नं नये मज्यू छं। थौं थौं धयाः धयाच्वंच्वन। मिजंयात धयाच्वंच्वन, बिन्ति याना। भो स्वामी, स्त्री व पुरुषग गथे बिन्ति याये, मेवया अन्न नयाः नं छिसकर्ण भिक्षु मखु, ब्रह्मचारी मखु, तीर्थवासी मखु, जोगी मखु, गृहस्थ धर्मसं च्वनाव गथे फ्वनाव नये धकं इच्छा याना बिज्याया। मेव अन्न नयाः नं गथे साफल्य जुइव धकं कुल धर्म धया जा। थव आजा बाजुपनिसेनं याकगु व्यापार बिन्ति मखु ला धकं तव धन मेवया दासी जुयाः फ्वनाः नयाः नं ग्वलते नयेव हनं इहलोकसं गति मरु, परलोकसं गति मरु धकं शुद्धशीलानं बिन्ति याःगु भाखा न्यनाः पुनर्वार तृणाहारकं धाल, हे मिसा, छ छाय् थथिंगु बनहत्थी जुयाव म्वालेव धन्दा कयाव खँ ल्हानाव च्वना। इहलोकसं थ्व जीवया गति पालन याये धकं धयाच्वना, परलोकया खँ ल्हात वल। जिं धयाथें च्वनेगु जुलसा तुं थन तुं, अथे ला मखु धयागु जुलसा छ याथासं हुनि जं जि याथासं हुनि धकं फाचित खँ ल्हानाव, फाचित खँ ल्हानाव तुं च्वनाव जुयाव सुदशालां मुसु मुसु न्हिलाः बिन्ति यात, भो स्वामी, अप्रसन्न चाये मते, मेवता कासं जि बिन्ति यानागु मखु। जि न्हापा न्हापा मेवया दासी जुलसां नं जि एकान्त जुये, एकान्त जुलसां निर्धनी जुयाव च्वनेमाःम्ह सत्य धयागु तःधंम्ह का। मां कष्ट जू थाकु थुका सत्य मदसा धर्म फुइव, धर्म मदसा पापं नरक भोग याये मालिव। थ्व एकान्त जन्मसं दुःख सिलसां नं लिथ्व जन्मसं कुनु छाय् दुःख भोग याये माल धकं भालपाव बिन्ति याना धकं नाना प्रकारं बोध याना च्वन खनाव तृणाहारकया मनसं खः धकं भालपाव, भो प्रिये, छं धाःगु वचन छता ला खः खः सा खः, आव गथे याये माल धकं धाःगु वचन न्यनाव सुदशालां धाल, भो स्वामी, झीसं उद्धार जुइयात मेवता छु नं याये माल? झीपिं छेँसं दुथे परमेश्वरया भाःपन याये नु धकं धाःगु वचन न्यनाः तिलोनाकं धाल, भो प्रिय, थन यानादिसँ, छु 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 जुल? नयेयात नसा मदु, थुलि मछि खनाः नं झीसि छेँसं छुं नं मदु, छु वस्तुकं धर्म याये बिना स्वां नं अछेत फलमूल मदय्कं गथे पुजा याये धकं धाःगु वचन न्यनाः सुदक्षिणां धाल, भो स्वामी, मेवता धाःसा छुं याये माल। झीसि देशया बाहिरसं गोस्वामी धाया गंगाया तीरसं परापूर्व कालसं निसें दय्का तयागु श्री धर्मधातु चैत्य छगू दयाच्वन। उगु चैत्य बिम्बयाके झीसेनं फया थें गंगा स्नान याकाः गंगा जलं स्नान यानाव नित्य स्नान याके थ्वया पुण्य नं जनकी चित्त भतिचा नापं नं छुं नं पुण्य मदइ ला धकं धाःगु न्यनाः तिलोनाकं धाल, भो मूर्ख, छं छु खनाच्वन? झीसेनं सियागु जा पुजा यायेत बिना सिसाफल धूप दीप नैवेद्य छुं नं मदय्कं पुजा यानाः नं छु फल लाइ व? थ्वते कासं धन साधन यायेगु माल धकं धन मदय्कं धर्म लाइ मखु धकं मिसानं धाःगु वचन न्यनाः पुनर्वार सुदक्षिणां धाल, भो स्वामी, आव छुं नं जन्मयुक्त धर्म धया पदार्थ थव शब्द प्रमाणं थुका याये गथे माल? अहोरात्र छि छु जुले, स्वचा प्यन्हु थजुले, दछि बाछि थजुले, अथवा वर्ष दछि थजुले निश्चय याये यन। एक चित्त यानाः भाव यानाः तयाव सेवा यात वन। जनकी चित्त भति गथे नापं फल मदइ धकं धाःगु वचन न्यनाः मनसं अति आश्चर्य चायाव हतचित्त न्हिलाव हृष्टपुष्ट जुयाव अति रसदं दयाव प्यन्हु न्हु दयाव सिनेथें नित्य गंगा स्नान यानाव शरीर निर्मल जुयाव गंगा जल हयाव धर्मधातु चैत्ययात स्नान याकाव सेवा यात। व शुद्धशिला व तिलोनाहारक निम्ह हालाच्वंगु। अले तिलोनाहारकयात व शुद्धशिलां नं, अय् याये मखु, फ्वनाः नये नं मज्यू। झीसं ला ज्या यानाः नयेमाः, न्ह्याथे यानाः नं नये, बरु धर्मकर्म यानाः नये का। अले छु याःसा धर्मकर्म याये, धर्मकर्म यायेत ला झीके धन सम्पत्ति ऐश्वर्य नं मदु, पुजा यायेत जाकि स्वां धूप नैवेद्य छुं नं मदु। आः छुकिं पुजा यायेबलय् सा झीगु देशया बाहिरसं गोस्वामी धकाः थासय् तीरय् अन चिभाःद्यः दु, धर्मधातु चैत्य दु। व धर्मधातु चैत्ययात नित्य गंगाजल पुया हयाः अन लखं लुकाः झीसं पुजा याये, श्रद्धा भाव तयाः लः शान्त छाये। उलि यानाः नं छुं न छुं ला पुण्य मदइ ला, धर्म मदइ ला, झीत छुं न छुं भगवानं फल ला बियाबी। व यानागु पुण्य अवश्य दइ। अन सफा सुग्घर यायेगु, लखं लुकाः। चिभाःद्यःयात लखं लुकेमाः, चिभाःद्यःयात लः लुकेगु तसकं तःधं। अय्‌जुयाः सुयातं नं छुं दोष दयाच्वंच्वन, झी कुलद्यः पालि लात धकाः धाइ नि मला। कुलद्यः पालि लात धाःसा अय्‌पिं मनूतय्‌सं छु यायेमाल? चिभाःद्यःयात वनाः लखं लुकाः न्हिं न्हिं अर्घ याः। चिभाःद्यः लखय् शंखय् लः तयाः लखं हाल्ल चिभाःद्यः लखं वयाः द्यः चाःहिलाः याना। उलि जक याःसां नं द्यः पालि लात। व दशा मदयावनाः दशा सुनां देगुद्यः सिधयाच्वं वइ। अय् दशा तसकं तसकं बांलाः च्वंगु दशा दुपिन्त चिभाःद्यःयात लखं लुकेमाः। आइला छु दशा जुल, गय् जुयाः छं मस्याच्वन, अले चिभाःद्यःयात अय् याये धकाः वया मतिइ नं स्वात्त लस मिसा मेस्या, अले कासा आः छं धात्थें याये का, छं अय् धाल, आः छं गुबलय् गथे यायेमाः स्व, छं अथे याःसा। आः जिं ला सियाच्वनागु धन सम्पत्ति ऐश्वर्य मदय्कं छुं हे पुजा चले मजू। आः जिं ला वया जक स्यू धकाः वया मतिइ च्वन। कलाः मेस्यां जिं याना याये का, जिं याये का, जिं एकचित्त याना हना, कन्हय् खुन्हु दसांनिसें वं खुसि वनाः शुद्ध यानाः, मन नुगलंनिसें शुद्ध यानाः खुसि लः पुया हयाः चैत्ययात बँ पुयाः चैत्यय् लखं लुकेगु यात नित्य। न्हिंनिसें न्हिं, न्हिंनिसें न्हिं धर्मधातु चैत्ययात स्नान याकाः चैत्ययात सेवा यानाच्वन। खुसि जुयाच्वन। आनन्द, हे भगवान, हे परमेश्वर, खुसि जुयाबिज्याहुँ। जिं श्रद्धा भाव तयाः एकचित्त यानाः छपिं यानागु जितः पुण्य। पुण्य धइगु गनं वइ, गनं वइ। धर्म कर्म यानाच्वंगु श्रद्धा भाव तयाः एकचित्त यानाः भगवानपिनि सेवा यानाच्वंगु पुण्य अथें हे बढे जुयाः। आः व सेवा यानाच्वन, पुजा यानाच्वन, छु फल दइ धकाः ला मस्यू। थनंलि स्नान याके धुंकाः त्रिदक्षिणापन यानाः थःगु छेँय् लिहां वयाः थुगुलि प्रकारं एकचित्त यानाः च्वंच्वं मास पूर्ण जुयावन। थनंलि छन्हुया दिनसं प्रातःकाल जुइ धुन गंगा स्नान यानाः चैत्य यात। स्नान याके कारणसं गंगा जल तुल वन बेलस त्याफि ग्वल सुंगल लख तुयाः धलपुरसं दुहां वन। क्वबेलस नित्या चाःहिलाथें गंगाजल ज्वनाव चैत्यराजयात स्नान याकल। क्वबेलस दैवया जोगनं पुण्यया फलं थ्व त्यापीबल चैत्ययाके जुनाव कुति वंगु तुं नं सुवर्ण जुयावल। थ्व स्वयाव शुद्धशीलाया मनसं अति हर्षमान जुयाच्वन। हताहतासनं थ्व सुवर्ण कयाव थव छेँसं वयाव स्वामीया ख्वाः स्वयाव बिन्ति यात, भो स्वामी, थनियादिसँ महा अद्भुत वस्तुगु छता ज्वना वया। स्व गथे धालसा सदांया थें गंगाजलं नित्य चैत्यराजयात स्नान यातका बेलस थव लक ध्वलपनसं कुति वन। ध्वलपनं कुति वंगु वस्तुक कयाव क्यनाव धाल, थ्व बेलस तृणाहाकं थ्व वस्तु खना मात्रं अति हर्षमान यानाव धाल, ओहो आश्चर्य, थथिंनगु वस्तुक जा गुबलेसं स्वये मनानि, न्यने मनानिसे धर्मधातु चैत्ययात स्नान यातकाव सेवा यानागु पुण्यनं थथिंनगु वस्तुक प्राप्ति जुल। आव थथे मखुत, सुचन्द्र गृहपतिया थासय् वनाव क्यने वने। हे कान्ति धकं निम्हस्यां थीथी सल्लाह यानाव तृणाहाकनं जुलसां थुगु वस्तुक ज्वनाव सुचन्द्र गृहपतिया थासय् वनाव धाल। व तृणाहाकनं व कलानं गंगाजलय् लः तुयाः चैत्ययात लखं उख सेवा यात, लखं पुजा यात। लःभालि चैत्ययात प्वंकाः पुजा भाव यात। अय् अवस्थाय् उयो व लःथलय् फिग्वः स्वंगः दुहां वन। व फिग्वः स्वंगः नं अन हे चैत्यलय् कुतुं। व कुतुंगु चैत्य ला अन चैत्य लाय्‌साथं सुवर्ण जुयावल, लुँ जुयावल, द्वारर थिगु लुँ जुयावल। व मिसाया ला छु च्वः, सुभाय्‌सं द्वारर थिगु स्व, म्हासि स्वंगु वस्तु, वं ला मस्यू, लुँ धकाः मस्यू। आ, मखंपिन्सं लुँ धकाः, मखंपिन्सं लुँ धकाः गन सी ला? झीत नं अझ हेरा क्यंसा अन लँय् हेरा क्वंसा हेरा सी। ए, खाका धकाः भाग थना। हेरा मस्यू। हेरा क्यंसा, खन च्वंसा, तिया च्वंसा, भचा, ए, हेरा ला छु धकाः। वास्तवय् मखु, खा, खा धकाः भाग थना। वास्तवय् मखु। आ, वया ला छुं मस्यू, आ, लुँ धकाः मस्यू, गुबलें मखंगु, ज्वनावया भाःत तिकिनं भाःत नं स्वल, आ, थ्व चिजु वस्तु खः, थ्व ला द्वारर थिगु, म्हासि स्वंगु, थ्व ला झीत त भगवानं झीत बिल खः, आ, थ्व झी ज्वनावना सुचन्द्र गृहपतियाथाय् वनाः क्यने नु। धकाः सुचन्द्र गृहपतियाथाय् जिं क्यना वन। सुचन्द्र गृहपति दु। ब्यूवन। भो महाजन, थुगु वस्तुकया मोल गुगु लिथें वल? थ्व छु वस्तुक खः धाःगु छु खः व छिं बिचाः यानाः स्वसे बिज्याहुने। स्वसे दिसेंलि धकं धाःगु वचन न्यनाः सुचन्द्र गृहपतिं धाल, भो तृणाहारक, थथिंगु मनोहर सुवर्ण गन कयाव हयाः सुनानं बिल, थ्वया मोल संख्या याये मज्यू। अथे नं जितः बियाव तइथकि धयागु जूसा तोल 10 तका बी धकं धाःगु वचन न्यनाः तृणाहारकया मनसं अति हर्षमान यानाव थुगुलि सुवर्ण गृहपतियात बियाव दाम थमं ज्वनाव अत्यन्तं हर्षमान यानाव थःछेँ लिहां वल। थनंलि थ्वम्ह कलाःयात शुद्धशीलां चाव मुसुमुसु न्हिलाव धाल, हे कान्ति, हे प्रिय, आव तिनि झी स्वयातःगु भाग्य जुल, छाय्‌नं धालसा छं बियागु उपदेशं श्री भगवान दयाः नं तःगु सम्पत्ति लाये धुन। आव थ्वया दामनं शहर वनाव अनेक वस्तुक आदि अन्नपान धन धान्य फलमूल समस्त न्यानाव हयाव थनयादिन सम्पत्ति सुख जुइक निम्हस्यां परस्पर खँ ल्हानाव शहर वनाव नाना प्रकारया चिज वस्तुक ज्वनाव छेँसं वयाव लिहां वयाव थ्व बेलस थुगुलि वस्तुक स्वयाव शुद्धशीलाया मनसं अति हर्षमान यानाव धाल, भो स्वामी, न्हापा झीसं महादरिद्र जुयाच्वनापिं, हानं मेव नं हेला याये जोग्य जुयाच्वनापिं, थथिंगु दुःख स्वयाच्वनाः नं जिं छिं उजं दय्‌कल। हे मिसा, आव गथे याये? सुचन्द्र गृहपतिया थासय् वनाव सेवा यानाव थ्व प्राण रक्षा याये धकं धाल। थ्व थें जिं बिन्ति यानागु खः। थव कर्मयासं च्वनागु बिना नं दुःख जुल धकाः नं हताश चाये मज्यू। थथिंगु दुःख बेलस नं मखु ला, दैवया भाव याये मखु ला, सुख भोग याये दत। थुका धकं भो स्वामी, थ्वतेयाकां दरिद्र जुलसां नं हताश चाये मते। भो स्वामी, थव कर्मया फलं जुया वइगु सुनानं सी मखु। थ्वतेयाकांसं मजिल धकं मभिंगु भालपे मत्यः धकं, धन दय्‌केगु जुलसां नं, धर्म यायेगु जुलसां नं, ज्या यायेगु जुलसां नं, कुटुम्ब आदि वस्तुक दय्‌केगु जुलसां नं, पर्वत जायेगु जुलसां नं, समुद्र पार यायेगु जुलसां नं, गुलुं नं गुलुं नं याये माल। गुलुं नं जक जीव केवल परमेश्वरया भाव मयासें नं सुनानं मजिव परमेश्वरं बेला काल मजुइकं बी मखु। आव झीसं भोगया फलं परमेश्वरया दयानं थथिंगु ऐश्वर्य लाये धुन। भो स्वामी, आः व झिझी निम्ह अजाअजा बौआजापनिसें व नामं पिण्डदान नि याये थव कुलाचारत न्हापा याःगु व्यापार यानाव उगुलि व्यापार त्वःते मत्यव थव कुलाचार धयागु तःधंगु चिजवसन याये माल। व थन सुचन्द्र गृहपतियात बिल सुवर्ण। अले व सुचन्द्र गृहपतिं थ्व गन कयाव तःधंगु चिज, थ्व ला सुवर्ण खः, थ्व ला लु खः। यक्व हे धिबा मू, थुके मूल्य मदु। आः छं जितः बियाथके जूसा छन्त 1000 दां बीगु जुल। आः 1000 दां व बखतय् गुलि जक तःधंगु जुइ। खुसि साथं बिल वं। व 1000 दां ज्वनाः तसकं हे तसकं हे हर्षमान यानाः छेँय् लिहां वया का। 1000 दां जिं ज्वना वया। आः छु माने जिं? धायेवं तसकं खुसि जुयाः का आः झी शहर वनाः छु छु माःगु, झीत माःगु वस्तु नयेगु, त्वनेगु, पुनेगु, तीगु सारा झीत माःगु दक्व न्याः वने, शहर वनाः दक्व न्याः। न्हापा न्हापा अथे हे न्याना हया, छेँय् हया, व दक्व सरसामान स्वया, व मिसां भाःत मिसात का स्व। न्हापा छःपिसं व खँ फ्वनाः नये ला, सुचन्द्र गृहपतिं नं स्यनाः नये ला, भतिं च्वनाः नये ला, का व धाःगु खः। थौं भगवानं झीत बियाः झी तःमि जुल। भगवानं मबी ला? न्ह्यागु हे जुल धाःसां झीसं मखु जक छता ज्या याये मखु। झी नये मखन, त्वने मखन धाःसां नं मखु ज्या याये मखु। मखु ज्या, धन मन्त का छु याये, का छु याये, का खु वनी, खु वनी, नये मखन का खु वनी, नये मखन धकाः फ्वनाः नयेगु। मखु ज्या याये मते। ज्या यानाः नये, सेवा, भगवानपिनि सेवा यानाः नये। धर्म यायेगु जूसां, कर्म यायेगु जूसां, व्यापार यायेगु जूसां, समुद्र पार यायेगु जूसां, पर्वत जायेगु जूसां नं गुलुं नं गुलुं नं याये माल। बेलाकाल मरुसें भगवानं बी मखु। झीगु बेलाकाल, झीगु समय मत्यःतले भगवानं गन बी धकाः। तये मत्यःकं बियाः नं झीगु ल्हातय् लाइ मखु। झीगु ल्हातय् लाये मत्यः जूसा गन झीत लाइ धकाः। छम्ह ब्राह्मण छम्ह अति गरिब जुयाच्वंगु, गरिब जुयाच्वंगु ब्राह्मण नये मखना, त्वने मखना, आः छु याःसा जी, गु याःसा जी धकाः व च्वंच्वंम्ह व ब्राह्मण खः। व ब्राह्मणयात महादेव पार्वती निम्हय्सिया थेक गुक जायागु च्वंगु स्वयाः वं खनाच्वन स्व, व ला तसकं हे गरिबम्ह, थुकित भचा बीमाल का, धन सम्पत्ति भचा बीमाल का, छु धकाः। धन सम्पत्ति ला भचा बीमाल। अथे बियां जी मखु, उयो कर्म हे मरु, कर्म हे मरुम्हय्सित बियां छु याये, ओ पार्वती छं। मखु, बी ला ब्यु, भगवान, छं बिया बियासा ला ब्यु नि, ब्यु ला। का सा आः छं बिजक बी बियां छं, का सा धन छप्पँ। का स्व, काइ ला मकाइ ला धकाः धन छप्पँ ब्यु। वया वइथाय् लँय् झी याकःचा छम्ह ताःला छम्ह जक जुइ नि ला। अय् व थासय्, व वइ व थासय् का। वल, वल, धमाधम न्यासि वल। फटाफट वल, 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 वल। व ताः थ्यंकाः वया छु मतिइ वं छु मतिइ, का थन छकः जिल मिखा तिस्यानाः थौं छकः थ्व ताः पार याये धकाः या। वल मिखा तिस्यानाः ताः पार यात। फटाफट, फटाफट, सर, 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 वल ताः पार यात। का, थौं ला जिं मिखा तिस्यानाः ताः पार याये। स्व। पार्वतीत महादेवं धाल, का स्व, खन मखु ला छं उयो? उयो कर्म हे मरुसा, तये मत्यः नि। बेलाकाल मरुसा, हँ? भगवान ब्यूसां नं जी मखु। बेलाकाल स्वया स्वया बी भगवान। बेलाकाल मत्यःनि, झी दुःख सियाच्वना, थौं झी सुख जुल, थौं नये दत, त्वने दत। भगवानं बिल झीत। आः छु माने? आः झी न्हापा न्हापा बाज्या अजापिं दिवंगत जुयापिं इमिगु नामं श्राद्ध छकः नि या। श्राद्ध यायेमाः। पितृं त्यलाच्वने नं न्ह्यागु याःसां जिं गबय् पितृं त्यलाच्वने, पितृं हला पिरय् यानाच्वने। अले पितृपिसं पिरय् यातले झी हे मखु जुइ। पितृपिन्त नके माल, त्वंके माल, ताकि पितृत तरे यायेमाः। झीसं न्ह्याथे न्यागू ज्या यात नं, तःधंगु ज्या यात नं, पितृत छकः श्राद्ध याये या, निसला दान याये या। ज्या याये न्ह्यः नं मनूसं दान याये। मोहनी नखः मानय् याये न्ह्यः नं झीसं पितृ दान याये। मला सोह्र श्राद्ध याये सिधय्काः अले मोहनी नखः मानय् याये। कारण पितृपिन्त पहिला न्हापालाक खुसि यायेमाः। हानं वये। बहुत अच्छा करते हैं। अय्‌जुयाः बेला काल मजुइकं झीत दइ मखु, आः झी पिण्डदान याये माल धकाः श्राद्ध यात। मांबौपिनिगु नामं श्राद्ध यात। श्राद्ध याये न्ह्यः पितृपिसं झीत आशीर्वाद बी। बानं, मांनं, दाजुकिजा, तःकेमाइ, सारापिसं, च्वय् च्वंपिसं, जिमि छय्‌या जय जुइमा, जिमि काय्‌पिनि जय जुइमा। इमि पितृगु आशीर्वाद लगय् जुयाः व मनू न्यालब्याल जुयावनी। व यात, दान धर्म यात, श्राद्ध यात। इमिगु कुलया गथे खः यायेमाःगु नियम अनुसारं कुलाचार्य धर्म यात। भो प्रिय, छं धाःथें सत्येन सत्येन धन्य धन्येन छं भाग्येन छंया ज्ञानं आवननि छं धयागु वचन लग्न याये मखुत धकं धयाव जिं नं याये। आव छु याये धकं थिति समाधान यानाव शुद्धशिलां धाल, भो स्वामी, व थ्व मत धर्मधातु चैत्य स्नान याकः पुण्यनं थसिनागु सम्पत्ति लायक नं आव सुयाके भजन याये, वंशीनं थःत रक्षा यात, वंशीयाके सेवा यायेक धकं न्हापाया थें गंगा स्नान यानाव म्वःल्ह्वनाव नाना सुगन्ध स्वानं जजंका धूप दीप नैवेद्य इत्यादि सकतां पुजा यानाव सामरी दय्काव पञ्चामृत स्नान याकाव सेवा यानाच्वन। थ्व बेलस दैवया जोगनं परमेश्वरनं करुणा तयाव पिरन्यात दयावंसेंलि छन्हुयादिसँ दुःखी नाम पुरुष मुयाव मृत्तिका धाये स्यूचा छकू ज्वनाव देश देश हिलाव जुजुं थ्वम्ह भस्याया छेँसं समीपं थ्यंकाव वल। शुद्धशिलां धाल, झ्यालं क्वस्वयाच्वंगु बेलस बम्ह दुःखी पुरुषनं स्यूचा कुबियाव वःगु लुखाया समीपसं च्वनाच्वंगु खनाव आदर वचन तयाव धाल, भो पुरुष, आव आम स्यूचा कुबियाव छाय् च्वना, जि पनिस्त नं ब्यु ला धकं धाःगु वचन न्यनाव थ्व मृत्तिका ज्वनाव वःम्हं पुरुषं धाल, भो भगिनी, छ्वया कर्मं विपाकं थथिंगु भोग याना जुया सिस्करपनिसेनं मालसा काशीदिसेनं जितः छुं नं अन्न चिभाय् बियाव छ्व धकं धाःगु वचन न्यनाव थ्वम्हं शुद्धशिलां धाल, भो दाजु, आमथे जुलसा थाहां वया धकं थःत ब्वनाव स्यूचा मातनसं क्वकाव थ्वम्ह पुरुषयात अन्न ज्वने फक्व फक्व बियाव छ्वत। थ्व बेला शुद्धशिलां ब्यूगु अन्न फयाव दुःखी नाम पुरुषया मनसं हृष्टपुष्ट जुयाव आशीर्वाद बियाव, भो भगिनी, केहेँचा मय्जु, थनया दिनसं गथे जिगु गरिबया प्रसंग करुणा तयाबिल, जि मन सन्तोष यात। अथे नं छिस्करपनिसेनं मनोवाञ्छा पूर्ण जुइमा, अथवा थ्व ज्वना वयागु स्यूचा दक्वं सुवर्ण जुयाव च्वनेमाल धकं आशीर्वाद बियाव थ्व दुःखी नाम पुरुष लिहां वन। थनंलि थ्वम्ह शुद्धशिलां जुलसां थःगु मालगु नित्याचार धुंकाव गृहलेपन याये धकं स्वःक बेलस मातनसं प्वंका तया स्यूचा दक्वं सुवर्ण जुयाव अतिनं जाज्वल्यमान थिनाव तेज स्वरूप जुयाव च्वन खनाव हताहतासं थः स्वामीयात सःताव धाल, भो प्रभु स्वामी, स्व स्व नकतिनि जिं दुःखी नाम पुरुषयाके कया हया छ्वयागु पिंगल मृत्तिका गृहलेपन याये धकं स्वयानं सुवर्ण राशि जुल। जिं मनसं जा अति आश्चर्य चाया धन धकं तिरनाहकं धाल, भो हे कान्ते, हे प्रिय, छुया कारणसं खः व थ्व जा अवश्य नं अवश्य सुवर्ण सा हे जुल। सुवर्ण राशि हे जुल, स्व स्व धकं धाःगु वचन न्यनाव शुद्धशिलां धाल, भो स्वामी, थनया दिनसं जिं मनसं अति छुं नं मछिना पुयाव झ्यालं क्वस्वयाव च्वना बेलस दुःखी नाम पुरुष छम्हसेनं थ्व पिंगल मृत्तिका ज्वनाव झी द्वारसं समीसं च्वंगु खनाव जिं धया, भो दाजु, आम स्यूचा कुबियाव छाय् च्वना, जिमि गृहलेपन यायेत ब्यु धकं धयाव स्यूचा दक्वं स्वयाव अति हर्षमान यानाव धन्य धन्य परमेश्वर धकं मनसं स्तुति यानाव हर्ष विस्मय चायाव हृष्टपुष्ट जुयाव च्वन। थनंलि तृणहारकया मनसं अति हर्षमान जुयाव कलातयात ख्वाल स्वयाव धाल, हे कान्ति, आव तिनि दशाकुशल पाप त्वःते फइव। आव जिं मेवता प्राण कायेगु मखुत, मिथ्यावाद याये मखुत, ईश्वरया दयानं अकस्मात मां सम्पत्ति लाये धुन धकं धयागु वचन न्यनाव शुद्धशिलां धाल, भो स्वामी, थ्व मां सम्पत्ति लागागु कारण मेवता मखु, थुबलं श्री धर्मधातु चैत्ययाके सेवा यानागु पुण्यनं थथिंगु सम्पत्ति लाये धुन। भो स्वामी, आव थथिंगु सम्पत्तिया अनुसारं तिनि दान यायेमाल। थ्व बेलस थुका परमेश्वरं रक्षा याये थुका धकं थिति समाधार यानाव सम्पत्तिया अनुसारं दान पुण्य यानाव छेँबुँ इत्यादि दय्काव अनेक च्यःल भाःतिं सहित यानाव श्री भगवानया प्रसादनं सुख सम्पत्ति लानाव स्त्री पुरुष निम्हं महा आनन्दनं च्वन जुल। आः इपिं अय् धन दया वयाः आनन्द सुखं गुक इमिसं पितृत उद्धार यानाः च्वन, श्राद्ध यानाः। पितृ पुराण धर्मकर्म यानाः व हे धर्मधातु चैत्य नं झीत बिल। आः व ब्यूम्हय्सित व हे सेवा याना। सुनां बिल? व परमेश्वरं बिल। आः व परमेश्वरयात झीसं सेवा भाव भक्ति यानाः अले च्वनाच्वन। छन्हु गय् समय वल, यक्व धन सम्पत्ति दइगु अय् समय वल, धन सम्पत्ति दक्व चूलाना वल, भगवानं वइत ठ्याक्क चूलाना वल। अय् समय जन ध्यानं क्वय् स्वये स्वल, स्यूचा क्वबिया वइच्वंम्ह, स्यूचा माः ला, छिमित स्यूचा माः ला धकाः, न्हापा न्हापा स्यूचा यानाः म्ये वइम्ह। आः धकाः स्यूचा माः ला धकाः क्वबिया म्ये वइपिं सुं नं मखं झीसं। स्यूचा माः ला, स्यूचा माः ला धकाः स्यूचा क्वबिया म्ये वयाच्वन। ध्यानं क्वय् स्वयाच्वन। स्यूचा क्वबिया वयाच्वन, गय् दक्व वया। व स्यूचा छकू जितः माः, जिं काये का धकाः धया। स्यूचा दुरं दाजु, वा, वा, जितः माः स्यूचा वा, जिं काये का, वा, थन तले वा धकाः धया। अले वं कयाः स्यूचा दक्व नं ब्वंका बिल। मातने, थाहां वंसातं छु मातं वइ। झीत माःगु त, छेलि नं जुइ मात। अन मातने स्यूचा ब्वंका बिया, उइत का। छं नं गुलि ज्वने फु ज्वना वँ, नयेगु त्वनेगु अन्न वस्तु धकाः धया। उइत नयेगु माः। न्हापा ला छु ज्वकि न्यःचा, ज्वकि न्यःचा, ज्वकि ला जाकि बाबा बाबा ल्याः फुक्क ज्वकि। ज्यालय् मजू। अय् बाबा ज्वकि। व हे ज्वकि नयाः ज्या यानाच्वंगु। गुलि दुःख मनूत। वइत ला नयेगु त्वनेगु ज्वने फक्व बिसें ला जितः थय्‌गु अन्न द बिसें नि जितः गय् हृष्टपुष्ट यानाबिल। छं नं अथे हृष्टपुष्ट का, थ्व सुवर्ण हे जुइमा थ्व, थ्व लुँ हे जुइमा थ्व, थ्व स्यूचा दक्वं सुवर्ण हे जुइमा, जिं नं आशीर्वाद। करुणामयपिन्सं अथे बिल। करुणामयनं चिवा काःवया स्वया, हे कतया बुरी जुया वइ ला, सु जुया वइ ला? अथे वया चिवा काःवया स्वया, सुइत सुइत उद्धार यायेमाल, सुइत उद्धार याःसा ठीक जुइ। थौं सुनानं छु यानाच्वन, व यानाच्वन धकाः करुणामयपिं भगवान भारती माता बिचाः। जिं न्यनागु, जितः धाः। सत्त्व गुरु धकाः धाइम्ह झी थन गुरुपिं खः। वसपोलया 15 न्यायेकल। 15 न्यायेकल, 15 न्यायेकल, 15 न्यायेकल, उयो अवस्था। 15 न्यायेकल जिं थन भारती माताया वइ धकाः धाःगु न्यना। अले अन भारती माता याःगु जुइ। बुरिम्ह चाःहिला वला, थें कसो बुरिम्ह स्याः वल। गुरुं ला मसिल। स्वया, दक्वं गाला मगाला थियाः। अले भचा जाय्‌काः वने धुंकाः लिपा ला का। भारती माता याःगु ला न्याक्व ब्यूसां मखु। दान काःवःच्वन, दान चन्दा कुल दय्‌काः दान बियाच्वन, न्याक्व काःवःसां मखु। जितः खँ। मेखा जिमि ततस्यन। जितः खँ। भगवानपिं चाःहिउ वइ, चेवा काः वइ, स्वः वइ, छु याः वइ, गु याः वइ। प्रत्यक्ष झीत मखंत, प्रत्यक्ष जुयाच्वन। प्रत्यक्ष जुयाच्वन, झीसं मखंत। प्रत्यक्ष जुल। व स्यूचा दक्वं सुवर्ण द्वँ जुल। स्यूचा कयाः गृह लेपन याये, द्वँ इलय् धकाः गु स्यूचा कांगु अवस्था, व स्यूचा ला का सुवर्णया द्वँ। ओहो, व ला सुवर्ण राशि जाज्वल्यमान मासुक वाला छिमिसं खना। ओहो, धार्मिक कार्यक्रम व ला सुवर्णया राशि हे जुयाच्वन। लय्‌लय्‌तात, आः तिनि का जिं याये फइ। धन सम्पत्ति ऐश्वर्य परिपूर्ण जुल जितः। भगवानं बिल जितः। आः तिनि जिं छु याये माल? प्राणातिपात याये, स्याये पालिउ याये, वना स्याये पालिउ यानाच्वने। अनेक स्याये पालिउ याये, जिं याये मखुत। प्राणातिपात नं याये मखुत, दशांकुशल पाप त्वःतेगु जुल, झिगू प्रकारं याये, अकुशल पाप जिं त्वःतेगु जुल। छाय् याये ला? भगवानं थथे यायेमाः धकाः बिस्तारं छं धाःगु खँ, छं ब्यूगु ज्ञानं यानाः जि आनन्द जुल। जि सुख सम्पत्ति लायेत दत। ज्या भाःतिं तयाः सुखं आनन्दं इमिसं काल हन। थनंलि थ्वम्ह घसिया नं जुलसां महा धनाढ्य जुयाः हृष्टपुष्ट जुयाः रूप यौवनं सम्पूर्ण जुयाः मेव पासा पुन्हि नाप ज्वरि जुयाः सकलसिनं मान्य यात सुख आनन्दं च्वन। थनंलि कथं थें तुल्याः काल जुयाः छन्हुया दिनसं दैवया संजोगनं मृत्यु जुयाः काञ्चनापुरी धायेगु नगरसं विमलदत्त धायेगु गृहपति धाय्‌काः जन्म जुल वन। भो आनन्द भिक्षुत, श्री शाक्यमुनि भगवानं आज्ञा दय्‌कल। अब घसिया तृणहारक धाइम्ह अयो धन सम्पत्ति दयाः सारास्यां मानय् याकाः आनन्दं सुखकाल हनाः बुढाकाल जुयाः उइगु काल समय तयाः वन। अनं लिपा व गृहपति धाय्‌काः काञ्चनापुरी नगरय् विमलदत्त बनिया धाय्‌काः जन्म जू। वं स्वयाः व भगवानया सेवा यानाः व धर्मधातु चैत्ययात सेवा यानाः व। झी ला छु आः सेवा यानाच्वनागु? स्वयम्भू भगवान धर्मधातु चैत्य, स्वयम्भू नं धर्मधातु चैत्य। तःधंगु चैत्य मध्ये दकलय् तःधंगु महाचैत्य, स्वयम्भू महाचैत्य सेवा यानाः। लिपा झीत नं अथे वनी ला झीगु जन्मय् झीसं पुण्य यानागु पुण्य बलं झी नं गनं भगवानथाय् झीसं थाय् फइ मखु। झीसं छु छु जन्मय्, न्हापा न्हापा जन्मय् छु छु जक याना वइच्वंगु, छु जक झीसं धर्म कर्म याना वइच्वंगु, उकिया पुण्यद्वारा थौं भगवानया थासय् च्वनाः थौं झी व्रत थन दनाः व्रत च्वनाः हला। भगवानयात पुजा भाव यानाः थ्व भगवानया खँ न्यनाच्वने दत। थ्व पुण्य अनुभावं जक जुइगु खः। अयो पुण्य अनुभावं व विमलदत्त बनिया धाय्‌काः जन्म जूगु दत, तसकं ध्यबा दुम्ह। भगवानं सकल भिक्षुपिन्त कना। व आनन्द भिक्षु, थ्वम्ह विमलदत्त बनियाया पूर्वजन्मसं कौशाम्बी धाये नगरसं चैत्ययात सेवा यानाः पुण्यनं थथिंगु फल लाये दत। थ्वतेया कारणसं का भो महाजन, थ्व महाजन सिमासं जक पुजा याना पुजा याःगु थ्व पुजा थन सामग्री दक्वं थ्यन धकं भो काश्यप छपनिसन आश्चर्य चायेमाल धकं थ्वतेया कारणसं पूर्वजन्मसं पिना वःगु धर्म फुका। अथेया कारणसं जिके श्रद्धा भाव तयाः पुजा यायेत निम्हतिनं अन पुजा यातसां थन थ्यन। थ्वतेया कारणसं धर्म धयागु एकचित्त याना यायेमाल धकं आज्ञा दयेगुलिं काश्यप भिक्षु प्रभृति सकल भव सभागणपनि सकस्यां चित्त बोध जुयाः ल्हात हाजोलकाः बिन्ति यात, भो नाथ, धन्य धन्य, छलपोया आज्ञा न्यनाव जिपनि चित्त बोध जुये धुन। भो भगवान, थ्व विमलदत्त बनिया धन्य धन्य खः धकं बिन्ति याकव बाखं न्यनाः पुनर्वार श्री भगवान आज्ञा दयेकल। थ्वम्ह विमलदत्त बनियाया कलातया उपदेशनं थुलित उद्धार जुयावल। थ्वतेया कारणसं ग्वम्ह मनुष्यनं दुरसां चित्त थिर यानाव परमेश्वरयाके भाव यायेमाल। थ्वम्ह विमलदत्त बनिया कलातं शुद्ध शीलानं थः निर्धनी जुलसानं कुकर्म मयासेनं एकचित्त यानाः परमेश्वरयाके मन तयाव चैत्यराजयाके सेवा यानाः पुण्यनं थुका पुत्र पुत्री परिवारजन संयुक्त जुयाव अनेक अनेक मणिमाणिकनं चतुष्षष्टिविधिनं संयुक्त जुइकाव अनेक छेँबुँ कुटुम्ब आदिनं परिपूर्ण जुयाव सुख भोग यानाच्वन। भो काश्यप, ग्वम्ह मनुष्यनं दुरसां एकचित्त यानाव दैवयाके भाव याइव थ्व मनुष्यनं विमलदत्त बनियानं लाः थें सुख सम्पत्ति लानाव लाये दइव। थ्वम्ह विमलदत्त बनियाया पूर्वजन्मसं यानावःगु पुण्यया थुका थ्वया चुकसं दथुसं देववृक्ष उत्पत्ति जुयावल। अनेक कोकिल मयूर इत्यादि बास यानाव वल। अन थ्व सिमासं पुजा यानागु भाव भक्तिया थुका थ्व अन पुजा यातसां थन थ्यन। अन मयूर राजापनिसेनं ब्यूगु उपदेशनं थ्वम्ह महाजनं पुजा याये स्वल। अन उपदेश बिया थें भाव भक्ति यानाः पुजा याकल निम्हतिनं सिमासं जक पुजा यानाः सामग्री सकतां थन थ्यन। थ्वतेया कारणसं भाव तये धकं भाव तःधं धकं भो काश्यप भिक्षु श्री भगवान आज्ञा दयेकल। भगवानं भिक्षुपिन्त कनाच्वंच्वंगु अयो धन सम्पत्ति लाये दइगु धयो पूर्वजन्मय् यानागु कर्मनं खः। पूर्वजन्मय् यानात लाये, पूर्वजन्मय् झीसं यानातये माःगु खः। आः थुबलय् झी थ्व मनुष्य जन्म जुयाच्वंगु स्यूगु समय झीसं दक्व सियाच्वंगु थ्व याःसा थथे जुइ, थ्व याःसा थथे जुइ, थ्व पाप जुइ, थ्व धर्म जुइ धकाः गु सियाच्वंगु अयो समय झीसं यायेमाः। तसकं हे अःपुगु थ्व मनुष्य जन्मय् झीसं धर्मकर्म यायेगु, पुण्य प्राप्ति यायेगु। अय्‌जुयाः द्यःपिं नं मनुष्य लोकय् जन्म जुइमाः धकाः मनुष्य लोकय् जन्म जूगु। नारायण द्यःया थ्व अवतार धाइ मखु ला। मनुष्य लोकय् जन्म जुयाः धर्मकर्म यायेमाल, पुण्य यायेमाल, कर्म यायेमाल। कृष्णद्यः नं जन्म जूगु ला, मखु ला, मनुष्यलय् जन्म जूगु ला। मनुष्यं यायेमाःगु गय् कर्तव्य खः, फुक्कं यात। धर्मकर्म यात, कर्म यात, पुजा यायेमाः फुक्कं यात। मनुष्यतय् गय् वने खः वन। झी भगवान शाक्यमुनि भगवान बुद्ध नं मनुष्य हे जन्म जूगु खः। वसपोलं गु खः माःगु कर्म यात, स्वयेत गु खः यायेमाःगु, धर्मकर्म यायेमाःगु, अरहत प्राप्त यायेमाःगु, निर्वाण प्राप्त यायेमाःगु, थ्व हे मनुष्य जन्म। लेकिन दक्व तःधंगु मनुष्य जन्म। थ्व हे मनुष्य जन्मय् झीसं याये फइ। मनुष्य जन्मय् झीसं याये मफुसा मेबलय् गुबलय् याये फइ? माकः तुं खिचा जन्म जुइबलय् याये फइ ला? 70, 90, 30, 40 याये माकः जुइ, 70, 70 लाख, धाय्‌क लाख, बाराक लाख, खिचा जन्म सब खँ याये। अय् जन्मय् झीसं छुं याये फइ ला? याये फइ मखु। द्यः जन्म, द्यः हे स्वर्गय् वनाः द्यः हे जन्म जूसां याये फइ। सुख भोग यानाः आनन्द द्यः जुयाः छु छु यायेमाःगु धर्मकर्म यायेगु मनुष्य जन्म जुइ। अय्‌जुयाः दकलय् तःधंगु मनुष्य। थ्व हे दुर्लभ जुयाच्वंगु मनुष्य जन्मय् झीसं भगवान बुद्ध यायेमाःगु धर्मकर्म दश अकुशल त्वःताः झीसं यायेमाःगु कर्म कार्य मखुगु कार्य याये। सुइसं नुगलय् सिबें। तं पिहां वल कि ला ब्वःबी मखु। ब्वःबी ला का। आ, जबरजस्त कुन्तय् नं ब्वःबी। अले नुगलय् स्याक। आ, जितः गय् नुगलय् स्याक वः। अले तंम्ह तंम्ह धाइच्वंगु ला। अय्‌जुयाः नुगलय् स्याक नं धायेगु मखु। सुथं नं नुगलय् स्याक धायेगु। झीगु धर्म नुगलय् स्याक ब्वःबी नं पाप। ब्वःबी नं मज्यू। झीसं सया फय्‌के माल नि, सया मफय्‌क ब्वःबी नं गय् ब्वः। ब्वःबी नं मज्यू। मनुष्य जन्म हे दकलय् तःधंगु। थ्वबलय् यायेमाः, थ्व मौकाय् यायेमाः, मखुत कि ला आः हानं गय् मौका बल्लानाच्वंगु दनि, बल्लानाच्वंगु दनि, मौका बल्लानाच्वंगु दनि, जिं थुबलय् याये फुनि धर्म, यो गुलि गुलि चिकाः याये मखुत कि ला सुया। हे मौका यायेमाः का। ध्यान यायेमाः, ध्यान ला छकू खँ मखुनि, थुके ध्यान खँ मवःनि, अझ ध्यान ला खँ मवःनि। ध्यान खँ नं, ध्यान खँ नं, ध्यान ला यायेमाः। व विमल रत्न बनियां गुलि जक धर्मकर्म यात थें, यक्व धर्मकर्म यात, व धर्मकर्म याःगु गुलि नं दयाच्वंगु व एकचित्त यानाः, एक भाव यानाः मनुष्य जन्म यायेमाःगु, व एकचित्त यात धकाः धाल धाःसा वयात फल मलाइ हे मखु। वयात अय् फल लात, तःमि जुल, तःधं जुल। तःधं जुल धकाः वं छुं अय् म्हय्‌से धर्मय् ह्ययाः, सकसितं माया यानाः, सकसितं न्यनाः, धर्मात्मा जुयाः अय्‌नं च्वंच्वंगु अवस्थाय् भगवानं व अशोक वृक्ष सिमा उत्पत्ति यानाः छ्वया। व अशोक वृक्ष सिमानं गय् वइच्वंगु अशोक वृक्ष सिमा मयूरराज जुल, मयूरराजं ब्यूगु उपदेशं वं पुजा याःसल। व पुजा याःसःगु अनुसारं पुजा याःगु भगवान बुद्धयाथाय् जेतवन विहारय् थ्यंगु खः। जेतवन विहारय् थ्यंसेंलि भगवान बुद्धं थथे जुयाः थ्यनाच्वंगु खः का। भिक्षुपिन्त गनसिं का भिक्षुपिं, अय्‌जूगु का स्व, सिल मखु ला भिक्षुपिन्सं? खः। अनंलि थ्व बेलस विमलदत्त बनियां नं थुगुलि सिंहासन पुजा याक धुंकाव निम्ह स्त्री पुरुषया मालक न्यत्याचार धुंकाव थीथी खँ ल्हानाच्वन, हे कान्ते, आव झीसं थथिंगु सुख सम्पत्ति जुयाः महाभाग्यमानी जुये धुन। वम्ह परमेश्वरया दया नं जुल खँ धकं महा हर्षमान यानाव खँ ल्हानाच्वंगु तायाव देववृक्ष सिंहासनय् च्वनाम्ह मयूरराजं विमलदत्तया पाल स्वयाः धाल, भो विमलदत्त, छं नं मस्यानि ला? छं पूर्वजन्मसं यानागु पुण्यनं छं सिंहासनं यानागु पुजा भाव सामग्री दक्वं जेतवन विहारसं थ्यन। बिज्याकं भगवानया चरण कमलसं थ्यंकः छुं सन्देह याये म्वाः धकं धाःगु बाखं न्यनाव विमलदत्त बनियां धाल, भो पंक्षीराज, जेतवन धयागु विहार गन खः व शाक्यमुनि भगवान धयाम्ह ग्वम्ह खः व थ्वम्ह परमेश्वर दर्शन गथे यानाः लाये दइ धकं विमलदत्त बनियायागु बाखं न्यनाव मयूरराजं धाल, भो प्रिय बनियापुत्र, ग्वम्ह गौतम नाथं महिमा जा जिं गथे कने फयो? थ्वम्ह भगवान जुइ गथिनं धालसा सुवर्णया थेंज्याःगु तेज जुयाच्वन। हानं वज्रमय शरीर, सुनानं भेद याये मफयाच्वन। महानिर्मली स्वनिता लक्षणं संयुक्त जुयाच्वन। हानं देवता, दानव, यक्ष, गन्धर्व, किन्नर प्रभृति सकलसेनं पुजा याना तयेम्ह। हानं भिक्षुगण पनिसे सकलसेनं प्रजात पनिसेनं सेवा याकाव दिव्यमान तेज प्रकाश याना बिज्याकम्ह थथिंम्ह परमेश्वरया महिमा सुनानं ल्हाये मफु धकं धाःगु वचन न्यनाव विमलदत्तं धाल, धन्य धन्य, थ्वम्ह परमेश्वरया महिमा जक न्यना मात्रनं जि मनसं आनन्द जुल। आव जिं गथे यानाव दर्शन याये धकं अति हताश चायाव बिन्ति यात, भो देववृक्षासन दय्‌काच्वन, जिं धालसानं थ्वम्ह परमेश्वरया दर्शन यायेगु अति तृष्णा जुल। गथे याये, सुनानं ब्वना यंकेगु? जिं धालसा प्यास चाःगुलिं लख स्वयाव च्वने थें, हानं पित्याकम्हं अन्न स्वये थें जक जुल धकं नाना मातनं बिन्ति यानागु भाखा न्यनाव मयूरराजं धाल, भो विमलदत्त, छं श्री भगवानया दर्शन यायेगु निश्चय जुलसा जिं ब्वना यने। छं भाग्य जुइ गथे धाःसा मसिया, मालको सामग्री ताःलाः कि हुने धकं भाववचन यानाव महासम्मान यानाव अनेक सामग्री पुजा ज्वलन सकतां तयार यात। छु छु धालसा नाना सुगन्ध धूप दीप नैवेद्य फलमूल पकवान पान चीवर छत्र भौंजो छत्री पट्टाचाम इत्यादि सामग्री सकतां तयार यानाव मयूर राजायाके बिन्ति यात। भो पंक्षीराज, छलपोलया आज्ञा थें सामग्री सकतां तयार यायेत्यना। आव थ्वम्ह परमेश्वरया प्रशंसा गथे खः धकं बिन्ति याकव भाखा न्यनाव मयूरं धाल, भो विमलदत्त, थ्वम्ह गौतमनाथया प्रशंसा छं गथे मसिया? वम्ह स्वया जा नाम जपया मात्रनं सकल पाप मोचन जुयाच्वन, मोक्ष पद प्राप्ति जुयाच्वन। थथिंम्ह भगवानया प्रशंसा जिं गन ल्हाये फइ धकं धाःगु न्यनाव विमलदत्त कन्याया मनसं हर्षमान यानाव हताहतासं थः पुत्र पुत्रादि परिवारजन सकलसें सःताव थः स्त्री विमलदत्त विमलायात धाल, हे कान्ते, हे स्त्री, थनिया दिनसं मोक्षपुर वनेगु समय जुल। नुय नुय धकं पुजा सामग्री सकतां ज्वनाव वाये वाये धकं धयाव महाहर्षमान यानाव थुगुसिमासं क्वसं ज्वनाव च्वंवन। व बेलस थुगुसिमायासं बास यानाच्वंम्ह मयूरं धाल, भो विमलदत्त कन्या, छं धयाथें जेतवन यासं वनेगु समय जुल। नुय छब्बीति परिवारजन सकलसें श्री भगवानया नाम कयाव मिखा तिसियाव थिति गात्वल ज्वनाव च्वं। विमलदत्तं जक जिगु न्हिपांचा क्वातुक ज्वनाव च्वं। जिं नं काकास मारसं बसे यंकेव जिं नं जेतवन ब्यासं थ्यंका बी धकं धयाव थ्वम्ह मयूर राजं जूसां राजहंस बसे वने थें महा वेगनं ब्वय्काव यन। छेँ मात्रं स्वर्ग नदी थ्यंकल यन। व स्वर्ग नदी जुइ गथिन धालसा सुवर्णयागु बालुकानं परिपूर्ण जुयाच्वन। अमृत लखं हायाच्वन। अत्यन्त मनोहर सुवर्णया पलिस्वान ह्वयाच्वन। गंगाया तीरसं जवंखवं मणिमुक्ति सीमा दयाच्वन। थथिंगु स्वर्ग नदीसं खना मात्रनं अति आनन्द चित्त यानाव धाल, हे कान्ति विमला, धन्य धन्य झीसं पूर्वजन्मया भाग्यनं थथिंगु स्वर्ग नदी जा स्वप्नासं खने थें स्वयाच्वन। आव झी परिवारजन सकलस्यां म्वः ल्हुया वने धकं सकल परिवारजनपिं समुच्चय जुयाव स्नान यात। थनंलि गंगासं दुब्वानाव थाहां वया मात्रं दिव्य चक्षु लानाव गथिंगु दिव्य चक्षु धालसा स्वर्ग मध्ये पातालसं खनेदयाच्वंगु मिखा जुयावल। थथे नं जूगु स्वयाव विमलानं स्वामीयाके बिन्ति यात, भो स्वामी, अहो आश्चर्य, पूर्वजन्मया तपस्यानं थथिंगु दिव्य चक्षु लाये दत धकाः मनसं अति हर्षमान यानाव स्वक बेलस जेतवन धाया पर्वत खनेदयावल। थ्व पर्वत जुइ गथिन धालसा अनेक स्वान सिसाफलं संयुक्त जुयाच्वन। थथिंगु पर्वत दथुसं दय्काः तया सुवर्ण सुन्दर विहारसं सुवर्णया सिंहासनसं च्वनाव सुवर्णया उनं तेज प्रकाश यानाव श्री शाक्यमुनि भगवान बिज्याकु च्वंगु खन। व बेलस हताहतासं पुजा सामग्री ताःलाक नैरञ्जनी नदी त्वःताव श्री भगवानया चक्रमण्डलसं दुहां वनाव श्री शाक्य राजाया दर्शन यात वल। थ्व भगवान जुइ गथिनम्ह धालसा साक्षात् निर्मल फकिरया उन जुयाव नवरत्न तारागणया मध्यसं गथे चन्द्रमा बिज्याइ अथे नं अनेक देवगण गथे गन्धर्व किन्नर दैत्य दानव अप्सरा जोगी जाचक जोगेश्वरपनिसेनं चाकु उइकाव अनेक देवलोकपनिसेनं धर्म उपदेश बियाव वया बिज्याकु खनाव थ्वम्ह विमलदत्त बनियानं जुलसां छखे तापाक च्वनाव जौकुलिनं पृथ्वीसं चुयाव ल्हात निपानं हात ज्वलपाव श्री भगवानया पाद स्वयाव भगवान पुजा सामग्री यानाव पुजा मनस्थिति यानाव च्वन। भगवान बुद्ध वीरेश बुद्धनाथ नमोस्तुते। भगवान बोधिनमनाकाराय नमो। क्षेत्रसदा मोचनं सर्वभयहरणं सर्वसत्त्वानां दुःख सागर समुद्र शरणं नाथं भूतानां रोग शोक विनाशनं तव पाद प्रसादेन सम भाग्य विशेषणं मोक्ष देहि मे नाथ सर्वभावं नमोस्तुते। हे भगवान बुद्धवीर, हे नाथ, छलपोलया चरण कमलसं कोटि कोटि नमस्कार। छलपोल गथिनं धालसा संसारसं हानं दुःखया सागर समुद्र पार याका बिज्याकम्ह हनं, मोक्ष मार्गया नं क्यना बिज्याकम्ह हनं, सत्त्व प्राणीया दुःख फुटका बिज्याकम्ह हनं, अनाथया नाथ जुयाच्वंम्हपनिसं शरण वये जोग्य जुयाच्वंम्ह हनं, रोग शोक सकतानं मोचन याना बिज्याकम्ह थथिंम्ह छलपोलया चरणसं कोटि कोटि नमस्कार। हे भगवान, छलपोलया प्रसादं जिगु भाग्यया फलं मोक्ष गति लाये धुन। हे नाथ, छलपोल पादुकासं बारम्बार नमस्कार स्तोत्र यानाच्वन। थ्व बेलस विमलदत्त मन्ना बनियानं स्तुति यानाच्वन खनाव भगवानं प्रसन्न जुयाव आज्ञा दय्कल, हे विमलदत्त, धन्य धन्य, छं पूर्वजन्मया तपस्यानं थथेया कारणसं थुका सिमासं जक या पुजा यानाः नं सामग्री सकतां जिथासं थ्यन। भो विमलदत्त, आव छ चतुःषष्टि विद्या पारंगत जुयाव सत्त्व प्राणीया सारथी जुयाव सुगत धाय्‌क विमल कीर्ति नाम तथागत जुयाच्वन हुनि धकं बुद्धया पद बियाछ्वत। थनं देवदैत्य गणपनिसेनं मान्य यातकाः तथागतया पद लानाः जन्म जरा व्याधि मृत्यु भय म्वालक परम आनन्दमा च्वनाजुल। थनंलि हानं कयाकलात विमला नाम स्त्रीनं विमला सखा धकाः धाय्‌काः मोक्ष पद बियाछ्वत। थथिंगु स्वयाव सः गणपनि सकलसेनं अति आश्चर्य चायाव श्री भगवानयाके बिन्ति यात, हे भगवान, थ्वम्ह विमलदत्त बनियायागु भोग खः व धकं प्रशंसा यानाव बिन्ति यात। थनाव श्री भगवान पुनर्वार आज्ञा दय्‌कल, भो भिक्षुगणपनि, संसारसं धर्म धाया पदार्थ केवल ज्ञानाव छम्हस्यायाके जप याये, भजना याये, उगु पुण्यनं ननानं मोक्ष लाये धकं सन्देह याये मदु। भो भिक्षुगणपनि, थ्वतेया कारणसं विमलदत्तं थथिंगु पद लानावन। थ्वतेया कारणसं मनुष्यगणपनिसेनं चैत्य व्रतसं व्रत कयाव छ्वत। भो काश्यप भिक्षु, भगवान आज्ञा दय्‌कल। थनंलि श्री भगवान आज्ञा दय्‌क न्यनाव श्रावक भिक्षुगणपनि सकस्यानं देवगणपनिसेनं चैत्य व्रत कयाव गन्धर्व किन्नर आदि सः गणपनि सकस्यानं मनसं हर्षमानय् थःथः आश्रम तुं लिहां वना जुल। इति श्री भित्तिका पुराणे प्रथमाध्याय समाप्तं। शुभम्। व विमलदत्त बनिया, व न्हापायागु जन्मय् यानावःगु उकिया पुण्यया अनुभावनं व भगवान बुद्ध हे दर्शन याये खन। भगवान बुद्ध दर्शन याः वना। भगवान बुद्धयात बू खः। मयूर राजां जिगु न्ह्यपं क्वातुक ज्वँ, जिं छन्त ब्वय्‌काः यंके। मेपिसं गाथः ज्वँ, जिं छन्त ब्वय्‌काः यंके। निकि तिस्यानाच्वं भगवान हे। मयूर नं भगवान हे। भगवान क्यं या जिं छन्त स्वने वयेबलय् मयूर गयाः भगवान नं अमिताभ। या भगवानपिं खः। भगवानपिन्सं अय् यानातिनि। छु यानातिनि? अले भगवानयात पुजा याःगु नं छु माल धाःसा श्रद्धा भाव माल। पहिले न्हापां श्रद्धा भाव। शुद्धगु चित्त माल। शुद्धगु। बांमलाःगु चित्त मखु। दुष्ट चित्त धाइ। बांमलाःगु चित्त, दुष्ट चित्त, कुचित्त, मला, पाप चित्त धाइ। अय् चित्त। अले झीत माःगु छु? शुद्ध चित्त, एक चित्त, भिंगु चित्त, बोधि चित्त, अय् चित्त माल। थ्व फुक्कं याइगु छु धाःसा चित्त। थ्व हे दकलय् चित्त, तःधंगु चित्त खः। अले गुरुजु भगवान शरण धाःसा जिं ला मताः गय् गय् धाःसा, दः स्वयाः भगवान शरण धयां मताः। मताः ला मताः। तर जिगु चित्त उइथाय् मवनाच्वन। जिगु चित्त गन लानाच्वन? न्हाय्‌पनय् लानाच्वन। मेपिसं गुरुजु, गुरुजु धाइ। जिगु चित्त मिखाय् लानाच्वन। मेपिसं सःता च्वंसा मिखां स्वयाच्वंथाय् लानाच्वन। मुख्य चित्त खः। झीगु इन्द्रिय पाँचवटा दु। पाँचवटा इन्द्रिय दु। हला? मिखा, न्हाय्, म्हुतु, न्हाय्‌पं, शरीर, चित्त दु। उकी नं छगू इन्द्रिय मन खः। व इन्द्रिय, अतीन्द्रिय, अतीन्द्रिय दु झी मनू। अले मनूतय्‌सं व मन गन गन वनाच्वन, झीके दुने च्वंगु मन गन गन वनाच्वन, वं वं जक ज्या यानाच्वनी। व मन मिखाय् वनाच्वंसा मिखां जक ज्या यानाच्वनी, न्हाय्‌पनं ज्या याइ मखुत। व मन मिखाय् वनाच्वंबलय् मिखां थय्‌क स्वयेबलय् दक्वं खनाच्वन, न्हाय्‌पनं ताइ मखुत, छाय् मन मिखाय् वनाच्वन। व मन न्हाय्‌पनय् वनाच्वंसा मिखां खनी मखु, न्ह्यःने च्वंगु हे खनी मखु। व न्हाय्‌पनं तानाच्वनी, हुँ तापाक कालकुल कालकुल हासः तानाच्वनी, तानाच्वनी। न्हाय्‌पं गन वन धाःसा झीगु मन न्हाय्‌पनय् वनाच्वनी। झीगु मन न्हासय् वनाच्वनी। नवः हे मताः। अन खुसि लय्‌लय् अन च्वंपिं मनूतय्‌सं नवः हे ताइ मखु, इमिगु मन ला न्हासय् मवं, झीगु मन न्हासय् वनी मखु। अन मचाय् फाल तल ला खुसि लय्‌लय् छेँ का, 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 नवः थन, छ्या, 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 नवः, का, का। थन च्वंपिं मनूतय् छ्यन च्वनी सा, भुलिमछि मनूत। छु याये धाःसा, झीगु मन न्हासय् वं, इमिगु मन ला न्हासय् वं। इमिगु न्हाय् ला नसा, नवःया नसा दु नि, व नसा च्याक्क वयाः च्वनाः न्हाय् प्वाथिंच्वनी। नसा नवःया नसा, नसा त्याःप प्वाथिं नवः ताइ ला। मन गन गन वन अन हे ताइ। झीगु मन म्हुतुइ वनाच्वंसा आः जिन्दगी च्वने स्वाद कयाः नं सःतूसां ताइ मखु, खंसां ताइ मखु, मिखां न्ह्यासां ताइ मखु, झीगु मन ला नयाच्वन। क्या स्वाद वयाच्वन झीगु मन म्ये वना। स्वाद वःगु जक ताइ, मेगु ताइ मखु। झीगु मन, झीगु शरीरय् थन थन अंग अंगय् झी ब्वनाच्वने धायेवं झीत ला व मनं छि हे लाइ मखु, अय् याःसा ले स्वये धुंकी का। छाय् धाःसा झीगु मन तुरुन्त हे अन वने धुंकी। छि अय् थीसा ले छु याना? छाय्? तुरुन्त हे स्वये। गुबलें धाःसा साकु साकु। थन स्व ले, थन स्व। थन स्व ले, थन स्व। झी ला वनाच्वनी विश्वास। सच्चाइ मखु। छाय् धाःसा झीगु मन ला मवं, झीगु शरीरय् सम्पूर्ण अंगके व मन विचलित जुयाच्वनी। अले व मन ला न्ह्याथाय् नं वनाच्वनी। फटाफट पञ्च इन्द्रियके चाचा हिला। व अय् चाचा हिलाच्वनीगु मनयात व पञ्च इन्द्रिय न्यापाया ल्वखा, न्यापा झ्याःया ल्वखा। वइत ठ्याक्क छथाय् तयेमाः। वनेमाः, गनं वनेमाः, मिखाय् नं वनेमाः, न्हासाय् नं वनेमाः, म्हुतुइ नं वनेमाः, न्हाय्पनय् नं वनेमाः, शरीरं सलत थन च्वनाच्वनीगु थाय् छन्त सिंहासनय् छन्त फ्यतुइ, छन्त फ्यतुका, याउँक फ्यतुका, झी नं फ्यतुका। ध्यान यानाच्वन। अले याति, अले विपश्यना, अय् ध्यान चाहिँ याये माल, विपश्यना ध्यान। ध्यान यात धायेवं 31 यानाः ध्यान यानाः छु याये माल? शरीरं, मनं, मिखां दक्व त्वःताः सास ल्हानाः सास बिस्तार, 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 बिस्तार। अले चिन्ता दक्वं चाहिँ सिया बिस्तारै थन झीसं गय् गय् याये माःगु बिस्तारै सी। थ्व हे मन खः, थ्व हे मनयात एकचित्त यानाः सरल भावय् एकचित्त याये माः। अले अय् यानाः याःगु चिज दक्वं जुइ। न्ह्यागु ज्या याःसां नं एकचित्त जक यानाः या, तुरुन्त याये फइ। झी मनूतय् मन यो तसकं तःधं। मनूतय् व मन छ्वय्‌सिया गन छ्वये माल, मिखाय् तइ मला। तुरुन्त मनयात मिखाय् तल। अले व मिखां चाहिँ मेम्हेसित स्वल, गय् यानाः स्वये धाःसा व मनयात माया यानाः स्वयेगु लागि तमं स्वयेगु मला। तमं छकः स्वल धाःसा का त व मनं न्हाचः मिखा तःगु तमं कनाः स्वः, छेँय् थ्यंकाः जितः थौं भचा मसः मसः का। या व भचा अय्‌म्ह मनू थें च्वं का त स्वया का जि ला मसः मन्त। गय् मन नि। झीगु मन तसकं बल्लाः। अले व मन झीसं याःगु कल्पना सिक्क बल्लाः। झीसं मनं कल्पना याकी पक्का लगे जुइ, न्ह्याम्हसिनं लगे जुइ। या मनयात शुद्ध यानातयेमाः, तसकं भिंगु यानातयेमाः, सदां सदां भिंगु यानातयेमाः। भगवान बुद्धं सरल भाव, झी सरल भावत ला न्ह्यागुं जुइ धकाः भन्तेपिन्त जक मखु, भगवान बुद्धं सारा जगतया लागि कनाच्वंगु। उकिं चाहिँ छु याये माल धाःसा धर्मधातु चैत्ययात सेवा याये माल, चैत्य व्रत काये माल, चैत्य व्रत काये धाःगु आः झी गुंलाया महिना, मुख्य गुंलाया महिना काये खः व्रत काये। चैत्य व्रत काये धाःगु गुंलाया महिना। गुम्हेस्यां धमां दंकी, न्हापा न्हापा थन द्यःमां दइ, थन द्यःमां मदये, द्यःमां दंगु थन व्रत लगे धाःसा कथिला स्वइमि गुंलाया व्रत लगे मला। खःसा लसिंक मखुसा अभ्यास कचकचां याके का, अभ्यास कचकचां याकल, व्रत दन मनूत, अभ्यास कचकचां धर्मधातु चैत्यया व्रत दन। व्रत काल, वया मत व्रत त कायेत न्हापा न्हापा यक्व हे दइ ला। थ्व व्रत च्वने, गुंलाया व्रत च्वनीपिं जिं न्यनातयागु। तःबापिसं च्वनाच्वंगु टाइमय् प्यसः न्यासः दइ ला। आ, गय् यानाः बाखं कने जुइ। जितः ला थौं माइक तयेमाः थें च्वं। भतिचा मनू दुसा हे माइक तयेमाः थें च्वं। तर उइ पालय् गय् यानाः कने जुइ। प्यसः न्यासः मनूत, अन प्यसः न्यासः मनू कंसां नं घ्वासा सः। दक्वस्यां ताय्‌क सुंक न्यनाच्वनी धाइ। इकितिकि सनी मखु धाइ मनूत। देगलय् देगलय् च्वय्। भजन घरय् कंगु देगलय् च्वय् च्वय् न्यनाच्वनी, पुजा यानाच्वनी, घरय् घात सनाच्वनी धाइ। गय् यानाः कनाच्वनी, प्यसः न्यासः मनू धाइ, यक्व हे दु। गय् यानाः ताय्‌क थें। वइत वइत कना कना। अले मनूत नं गय् जुइ, लस्कर वं थें वइ। का व्रत च्वंपिं क्वहां वल। उकियां स्वां च्वना। ब्वने केरा च्वना। ब्वने स्वां। ब्वने स्वां च्वना। व्रत च्वनापिं वल धकाः सीकि नि। ब्वने स्वां। का व्रत च्वनापिं। लस्करय् क्वहां वन। गुलि जक यक्व मनू व्रत च्वंगु दु। आः थौंकन्हय् समय मदु मनूतय्‌के, व्रत च्वनेगु थाकु। अन नं उके माथि नं लक्ष्य यंकं व्रत च्वने। तर व्रत च्वनाः निराशा गुबलें जूगु जिं मखना। आः तक जिं नं कनाच्वना वल, निराशा जूगु गुबलें मखु। व व्रत च्वनाः मनूतय्‌त फाइदा मदु धयां नं मखु। भगवानं आशीर्वाद पक्का हे बी। तर स्वयेमाल झीसं भगवानके पहिला हाःचिमाय्‌के शक्ति का। कतः लक्ष्य जक मखु, च्वनेत शक्ति, ज्ञान ब्यु, बुद्धि ब्यु। शक्ति भगवानपिन्सं मब्यू मखु, बी हे ब्यू। अले व्रत च्वं। ए चैत्य व्रत कायेगु धाये, थ्व हे चैत्य व्रत कायेगु धाये। धाःसा चैत्य व्रत कायेगु सिक्क तःधं, तसकं तःधं, तच्वः यक्व हे च्वन्ह्याः। चैत्य व्रत कायेगु धाये, भिक्षुपिन्त चैत्य व्रत कायेगु धाये। धाःसा जिं नं, जिपिं नं चैत्य व्रत कायेगु धाये। आपाः थाकु नं मदु। मेमेथाय् व्रत च्वंबलय् थाकु मदु चैत्य व्रत। या व्रत च्वंबलय् अन च्वनेमाः, लाकां यायेमाः, व उपासना नियम दु ला, सिक्क नियम दु। कथं छु भगवानया नियम, मेन मुख्य माःगु यायेमाःगु छु, दशाकुशल पाप दु। 10 अकुशल पाप, प्राणातिपात यायेगु, स्यायेगु, पालेगु, मखुगु खँ ल्हायेगु, मखुगु अय्‌लाः थ्वँ हरेक भक्ष्य मयायेगु, 10 अकुशल पाप त्वःतेगु हे मुख्य 10गू प्रकारया त्वःतेगु। अले बांलाःगु आर्य अष्टाङ्गिक मार्गय् वनेगु, च्यागू प्रकारया मार्गय् वनेगु, सम्यक समाधि, सम्यक दृष्टि। थ्व फल खः। थ्व आः थथे वया, थथे वया तिनि, च्यागू आर्य अष्टाङ्गिक मार्गय् झी वनेमाः। ठीक ठीक समय यायेमाः। ठ्याक्क टाइमय् थन वल, ठ्याक्क टाइमय् वन। छेँय् च्वंपिन्त छुं दुःख मदु, छेँय् च्वंपिन्त आनन्द। छं व्रत च्वंगु जिमित ला आनन्द, छुं धन्दा मदु। तसकं थाकु मदु व्रत च्वनेगु। थ्व व्रत अथे यानाः च्वनेगु मखु धाःसा, छु धाःसा 10 अकुशल पाप मुख्य मनूयात शुद्ध यायेमाः, मनूयात एकचित्त यायेमाः, म्वाः मदु खँ ल्हायेगु, दुःख मबीगु, व्रत च्वनाः गुबलें गुबलें ब्वःबी मास्ति, छेँय् वनाः ब्वःबी। गुबलें गुबलें मनूतय् पिहां वना वइ नि ला, पिहां वना वल धाःसा छेँय् चाहिँ घुज्यू ताःन्वः, ताःन्वः अवस्थाय् थाहां वनाः अक्सर लः मदु, लः छप्तिया तये मदु, छं तमं भाः ताक त्वःते च्वनी, ब्वःबी च्वनी। थः गनं व्रत च्वनाः दः थें धाल, अय्‌ला म्वाः मदु खँ ल्हानाच्वने मास्ति। छ म्वाः मदु खँ ल्हाये। आः जि थौं धर्म कर्म यानाच्वनागु दु, जि धर्म यानाच्वनागु दु, भगवानया थ्व जि प्राणातिपात याये मखु, मखुगु खँ ल्हाये मखु, स्यायेगु पालेगु अवश्य वस्तु नये मखु, फुक्कसिनं दया माया करुणा यायेगु, शुद्ध चित्त यायेगु, चित्त यायेगु आनन्द छेँय् थ्यंकाः ध्यान। आः कन्हय् ध्यानया बारे वइ ला, ध्यानया बारे वल धाःसा कन्हय्। आः थौं उइले जुल, टाइम ला त्यः वल। टाइम त्यः वल, ठ्याक्क टाइमय् यायेमाल, झीसं थन टाइमय्, टाइम कयादीगु दु। आः थन झीत गुलि नं चाहिँ थ्व ग्वाहालि यानाच्वंच्वंपिं, बाखं न्यनाच्वंच्वंपिं, सकसितं धन्यवाद। आः थौं छकः जि न्हाचः थन चाहिँ नि ग्वाहालि याःपिं मनूत सुथय् धयाः का गुणधर्मया बाखं न्यँ, छिमिसं न्यँ। आः बाखं न्यनेत नं न्यँ वा, न्यँ वा। ए बाखं न्यँ, छं बाखं न्यँ। न्यँ वा, न्यँ वा धकाः छं धर्मया खँ न्यँ, न्यनाः छन्त फाइदा धकाः यानाः धयाच्वनेमाः। यानाः याःबलय् उके चाहिँ नि न्हापा धाःसा चाहिँ नि का सुथय् वःपिन्त धयाः फुक्कसित नि साधुवाद। वसुन्धरा जितेन्द्र कौण्डन्य आया जगतमाया वसुन्धरा त्रिवेणी तुलाधर लक्ष्मीमानधर राजेन्द्र शाक्य पुष्प कुसुम वज्राचार्य पन्नाकाजी शान्तराज रूपमान शाक्य प्रचण्ड भाइकाई तुलाधर गौतम धर्मेश गोपाल शान्ति महर्जन जुजुकाजी जिकुं लक्ष्मीमान नाम छगू काइगु धाःसा लक्ष्मीमान, देवनारायण, कुन्नन, उनका साहित्यमा दिगम्बर, राजेन्द्र शाक्य, राजेश दिव्यतारा, लक्ष्मीमान, दीपंकर माइला बज्राचार्य नाम छगू वइ मखु, वइ थन छगू नाम काइगु, पिन सुकाप धन्यवाद नाम। सानु राजा बज्राचार्य, सानु काजी, पूर्ण लक्ष्मी, अमर भागवत, गुज महर्जन, उमा महर्जन, किशोर अस्मिता महर्जन, छिपिं फुक्कस्यां झीत छुं न छुं यो प्रत्यक्ष प्रसारया लागि ग्वाहालि यात। साधुवाद, साधु, साधु। आः थुके न्हिंसे ग्वाहालि याःपिं महासमिति, स्वयेमि च्वंपिं वा परिवार, त्यामल भ्वजः झीत थाय् ब्यूपिं, इमित नं साधुवाद। थन ग्वाहालि यानाः थन थ्यंक वयाः कीर्तिपुर एफएम वयाः झीत थन प्रत्यक्ष प्रसारण न्यंकाच्वंगु वसपोलपिन्त नं, फुक्कपिन्त नं साधुवाद, साधु, साधु। अले थ्व छु भादगाउँ टेलिभिजनय् व साथ बियाच्वंगु चाहिँ सकसितं न्यने कने स्वये दय्क, न्यने खने दय्क याकःपिं व टेलिभिजनपिं यानाच्वंपिन्त नं साधुवाद। टेलिभिजनय् न्यनाच्वं, स्वयाच्वंपिं, न्यनाच्वंपिं, एफएमय् न्यनाच्वंपिं इपिं दक्वसितं साधु साधु, भगवान आशीर्वाद लबेदिन। जय मां, थ्व पुण्याम्ह मन छकः या। गुलि नं झी थन बाखं न्यनाच्वंपिं, व्रत च्वंपिं दक्वस्यां नं, छेँजःपिं सकस्यां नं रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मतिइ तःगु पुरे जुइमा, याःगु ज्या दक्व सफल जुइमा, थ्व पुण्य द्वारा जगत संसार सत्त्व प्राणी उद्धार जुइमा धइगु कामना यासें पुण्यानुमोदन या। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। ओम वज्रसत्त्व समय् मम पालय। वसतेन सुखसुमेव अनुगतमेव सर्वसिद्धिमेव सर्वकर्मसु च मे निष्ठश्रेयं कुरु। भो भगवान सर्व तथागत वज्रमामे मुञ्च मुनि भव महासमय सत्त्व।